भाषा विकास परिषद सदा जिए। अमर रहे राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद हरदम फले फूले। सिंधी भाषा साहित्य जो प्रचार थिए। साहित्यकारन जो गो सत्कार थिए। नई पीढ़ी जा सिंधी जुआन तरक्की कन। पंहिंजी कौम देश जो नालो रोशन कन। सिंधियुन जा सुंदर सपना साकार थियन। सिंधु घाटीअ जा वारिस बेदार थियन। रोशन आईंदे जी पीड़ पकी रखजे। हर सिंधी तालीम वठी लाइक बणजे। सिंधी भाषा विकास परिषद सदा जिए। अमर रहे राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद हरदम फले फूले। अमर रहे सिंधी भाषा अमर रहे। अमर रहे विकास परिषद अमर रहे। अमर रहे अमर रहे अमर रहे। सिंधी भाषा अमर रहे। जय झूलेलाल। मां आहिका श्रद्धा पंजाबी वरी हिकु दफ़ो तव्हां सभिनीनि जो चौथे भाग में सिंधी अनमोल रतन इन में स्वागत करण थी चाहियां। शो शुरू करण खां अॻु तव्हां सभिनीनि खे वरी हिकु दफ़ो दिलि खां निमाणी वेनिती कि इन कार्यक्रम खे, इन लाइव वीडियो खे ज़रूर पंहिंजे व्हाट्सएप ग्रुप ते, पंहिंजे फेसबुक पेज ते या पंहिंजे दोस्तनि या पंहिंजे परिवारनि सां ज़रूर शेयर कजो। ऐं लाइव वीडियो खे तमामु हंधि ज़रूर पहुचाइजो। ऐं ॿी ॻाल्हि जेका असांजी कमेंट सेक्शन आहे उन में भरपूर प्यार, जय झूलेलाल जो नारो ऐं जेका असां सां जुड़ण वारा असांजा प्यारा डिग्निटरीज़ आहिनि उन्हनि जे लाइ अभिनंदन जो मैसेज ज़रूर हिते मोकिलिजो। पढ़ी करे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। ऐं मां हिते घुराइणु चाहींदमि असांजे शो जा कर्ता धर्ता डॉक्टर गुरमुख जगवानी जी, डॉक्टर पीतांबर यानी पीटर दलवानी जी ऐं अॼु जा जेका असांजा ख़ासि महिमान जी रहिया आहिनि डॉक्टर प्रताप पिंजानी जी जेका डायरेक्टर आहिनि NCPSL जा। जय झूलेलाल। नमस्ते, जय झूलेलाल। जय झूलेलाल। श्वेता जी, मां दलवानी साहब, गुरमुख जगवानी साहब तव्हांखे तमामु जेको वाधायूं हुजनि। तमामु सुहिणे तरीक़े सां ऐं श्वेता जी तव्हां बि नओं हिकिड़ो एक्सपीरियंस तव्हांखे थी रहियो आहे। अॼु जे हिन कार्यक्रम में जेके बि असां व्यूअर्स आहिनि उन्हनि खे सभिनि खे साधुवाद। ऐं उन्हनि खे मां चवंदुमि कि ईअं ई इन्हनि प्रोग्रामनि सां जुड़ी ऐं फ्यूचर में असांजी जेके प्लानिंग्स आहिनि उन्हनि में असांजो सहयोग करे NCPSL कीअं अॻियां वधी सघे थी उन लाइ पंहिंजी राय ॾींदा इन प्रोग्राम जे ज़रिए, पंहिंजे कमेंट्स जे ज़रिए। मूंखे मां हींअर जॾहिं प्रोग्राम हिते वेठो हुउमि त मूंखे मां पहिरियों कुलगीत ॿुधो हो जेको, त कुलगीत मूंखे काफ़ी प्राउड फील पियो कराए जेको आहे। ऐं इन जी मां जेको आहे क्रेडिट सॼो ॾियणु चाहींदुमि। जेको आहे मुंहिंजो इनिशिएटिव त हो ई, पर क्रेडिट सॼो मां ॾींदुमि ढोलन राई साहब खे ऐं तव्हांजो बॉम्बे जो रोशन सरल जेको आहे। त मामूली मतिलबु तव्हां ॾिसो कि केवल 5 ॾींहंनि जे अंदरि ही कुलगीत मुंहिंजो इंस्टीट्यूशनल सॉन्ग ठाहिराइनि। असां जॾहिं बि यूनिवर्सिटी में रहंदा आहियूं त हर यूनिवर्सिटीअ जो पंहिंजो इंस्टीट्यूशनल सॉन्ग हूंदो आहे ऐं उहो ई इच्छा खणी करे मां इहो कुलगीत ठारायो हो। काफ़ी सुठो लॻे थो। मां सम्झां थो कि जेके असांजा व्यूअर्स हूंदा जेके उन्हनि खे इहे गीत तमामु सुठो लॻंदो हूंदो। मूं वटि कुझु कमेंट्स बि आया हुआ कि इन में कुझु कमियूं आहिनि। मां चयो कि कमियूं हर इंसान में हूंदियूं आहिनि ऐं उहो क्रिएचर जेको कंहिं इंसान कयो आहे त नेचुरल आहे, उन में इम्प्रूवमेंट ऐं उन में कुझु न कुझु कमी ज़रूरु रहंदी। अगरि क्रिएचर परफेक्ट हुजे हा त असां भॻवान हुजूं हा,
पर असां भॻवान काइनो इंसान आहियूं ऐं जेको आहे उन में ज़रूरु गुंजाइश ज़रूरु रहंदी आहे। ऐं अॼु जे हिन कार्यक्रम में तव्हां ब्रिगेडियर साहब खे मां जेको आहे हिन NCPSL जे तरफ़ां दिल्ली आज़ादो कयां, माखीजा साहब जो, हरदास माखीजा साहब जो, नंद छुगाणी साहब जो, कि अॼु जे हिन प्रोग्राम में उहो विशेष गेस्ट ठही करे आया आहिनि ऐं पंहिंजी राय सां असांजे सिंधी समाज खे मोटिवेट कंदा ऐं कीअं सिंधी समाज खे अॻियां वधाइजे उन लाइ पंहिंजो कॉन्ट्रीब्यूशन ॾींदा। अनफॉर्चुनेटली कोरोना जे करे मुंहिंजी इच्छा हुई कि जेके वर्कशॉप्स कया वञनि उन में स्पेशली IAS जो वर्कशॉप्स हुआ, पर हाणे ब्रिगेड मां तव्हांजे हिन पहिरीं प्रोग्राम में चयो कि केवल सिविल सर्विसिस जेको आहे हिकिड़ो थी सघे थो हिकिड़ो मेन अॼु जी डेट में गवर्नमेंट ऑफ इंडिया में सभिनि खां सुठो जॉब मञियो थो वञे, पर उन खां सवाइ ज़रूरी न आहे कि असांजे ॿारनि जी कंहिं ख़ुदि जो पंहिंजो इंट्रस्ट हुअणु घुरिजे को कंहिं पर्टिकुलर फील्ड में वञणु चाहींदा। त मां सम्झां थो कि जेको आहे सेना में डिफेंस सर्विसिस बि पंहिंजो पाण में तमामु सुठियूं सर्विसिस आहिनि ऐं ब्रिगेडियर साहब हिते वेठा आहिनि त मां चवंदुमि कि उहे पंहिंजे असांजे ॿारनि खे मोटिवेट कनि उन में उन फील्ड में पर्टिकुलर छा छा एवेन्यूज़ आहिनि। ऐं इन में NDA ऐं CDS जे थ्रू जेको एंट्रेंस थींदो आहे त उहो तमामु हिकिड़ो सुठो एंट्रेंस एग्ज़ामिनेशन आहे, तमामु सुठी सर्विसिस आहिनि। मां सम्झंदुमि ब्रिगेड साहब डिस्कस कंदा। माखीजा साहब हरदास जी वेठा आहिनि, पॉलिटिकल एरियाज़ में छा उन्हनि जा सजेशन आहिनि। हिकिड़ी ख़ाली नई राय मां इहा कि अवार्ड उन में लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड हूंदा आहिनि, अवार्ड लिटरल अवार्ड्स हूंदा आहिनि। त हिकु पर्टिकुलर असां लास्ट ईयर डेवलप कयो हो, हुनखे अप्रूव करायो हो। उहो डेब्यूटेंट राइटर आहे जेको उहो राइटर जेको फर्स्ट टाइम लिखी रहियो आहे ऐं जंहिंजी उमिरि 35 साले खां घटि आहे। त उहे मां चाहींदुमि कि इन टाइप जा बि वर्कशॉप असां कयूं फ्यूचर में हली, ऐं अगरि फिज़िकली पॉसिबल नथो थिए त असां ऑनलाइन बि इहे वर्कशॉप असां स्टार्ट कंदासीं ऐं असांजे ॿारनि खे मोटिवेट कंदासीं ऐं नई नई राइटिंग्स कनि ताकि असां वटि वधीक में वधीक एप्लीकेशन अचनि ऐं तमामु सुठे ॿार खे जेको 35 साले खां घटि आहे, यंगस्टर आहे, उनखे असां इहो मेरिट अवार्ड ॾेई सघूं। मुंहिंजियूं तमामु घणियूं शुभकामनाऊं दलवाणी साहब खे आहिनि, गुरमुख जगवाणी साहब खे आहिनि, श्वेता जी तव्हांखे बि आहिनि ऐं सॼे सिंधी समाज खे आहिनि। असां मिली करे असां सिंधी समाज खे अॻियां वधायूं ऐं पब्लिक डोमेन में इहो आइडेंटिफाई करायूं कि सिंधी समाज वर्ल्ड जे कंहिं बि समाज खां पुठियां कान्हे, चाहे असां कल्चर जे हिसाब सां ॾिसूं, चाहे वैल्यूज़ जे हिसाब सां ॾिसूं, चाहे बिज़नेस जे हिसाब सां ॾिसूं। जय झूलेलाल, जय हिंद, जय भारत। महिरबानी डॉक्टर साहब, महिरबानी। तव्हां पहिरियों त सभिनी जो मां दिलि जी गहराइनि सां हिन असांजे सिंधी अनमोल रतन में जेको तव्हां सभिनी जो, मुंहिंजो न पर तव्हां सभिनी जो गॾियल प्रोग्राम आहे, सिंधियत जे लाइ वाधारे जे लाइ आहे। डॉक्टर साहब जीअं तव्हां चयो त भई तव्हां जंहिं महिल गीत ठाहियो त कुझु ग़लतियूं आहिनि, त हूअं चवंदा आहिनि त हिकु ॻाल्हि तव्हांखे मां ॾसियां त जॾहिं को इंसानु कमु कंदो आहे त ग़लती उन खां ई थींदी आहे, जॾहिं को कमु ई न कंदो आहे त उन खां ग़लती थींदी ई नाहे। उहो त बेफ़िक्र हूंदो आहे, मां कुझु कमु न आयो त ग़लती न थींदी। कंहिं सुठे माण्हूअ चयो आहे त कमज़ोर इंसानु जेको हूंदो आहे उहो मौक़े जी तलाश में हूंदो आहे त मां ॿिए जी कीअं बुराइयूं कयां, कीअं कयां, पाण कमु न कंदो आहे, हमेशह ॿिए जी गिला कंदो, ॿिए जी बुराई कंदो रहंदो त मां हिन जे कंहिं कम में नुक्स कढां। ऐं जेको बाहिमत इंसानु हूंदो आहे उहो पाण मौक़ा पैदा कंदो आहे त इहो कमु मां कीअं कयां। तंहिंजे करे सर तव्हांजी वॾी वॾी महिरबानी, जेको तव्हां इंस्पायरेशन कई। असांखे अॻिते वधिणो आहे। असांजे प्रोग्राम जे बारे में एकदमि ओपन मंच तो चवां थो, थी सघे थो असांजे बारे में बि टीका टिप्पणी थिए, पर असांखे उहो नाहे ॾिसणो। जेतिरा असांजे मथां पिथर उछलंदा असां पाणीअ वांगुरु उछलंदा वेंदासीं, मथे वधंदा वेंदासीं। जेतिरा पिथर ईंदा असां उन पाणीअ वांगुरु मथे वधंदा वेंदासीं। असां सभु पाणी आहियूं, असां हिकिड़ा पाणी आहियूं। जंहिं रंग में मिलंदासीं, जंहिंसां मिलंदासीं, असां ओड़ा थींदासीं। हिन प्रोग्राम जो पर्पज़ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ो ई आहे त असांखे सिंधी अनमोल रतन जेके हिंदुस्तान में न पूरी दुनिया में आहिनि, जेके गवर्नमेंट सर्विसिस में आहिनि, कीअं पंहिंजी महिनत सां, पंहिंजी ईमानदारी सां, पंहिंजे कमिटमेंट सां इन स्टेज ते पहुता आहिनि। उन्हनि असां पंहिंजे बुज़ुर्गनि खे, उन्हनि दोस्तनि खे, उन्हनि भेनरुनि खे जेके अहिड़ी कष्ट करे हिते पहुता आहिनि, उन्हनि खे पंहिंजे सिंधी समाज जे साम्हूं हिकिड़ो आइडियल करे पेश कयूं त जीअं ईंदड़ पीढ़ी आहे उहा असांजी उन्हनि खां इंस्पायर थी करे का आर्मी में वञे, जीअं तव्हां ॿुधायो, को IPS में वञे, को प्रोफेसर थिए, को नंद छुगाणी जहिड़ो राइटर थिए जंहिंजी तमामु सख़्तु असांखे अॼु ज़रूरत आहे सिंधी लिटरेचर में, ऐं को असांजो हरदास माखीजा जहिड़ो जंहिं पहिरियों महापौर सिंधी थिए। बसि इन्हनि शुभकामनाउनि सां तव्हां सभिनी जो असांजे हिन सुहिणे सिंधी प्रोग्राम में स्वागत आहे ऐं उमेदु था कयूं
त साईं जी सचे साईं सतराम दास मां झूलेलाल जी आशीर्वाद सां असां जीअं अॻिते वधूं था तव्हां सिंधियुनि जो असांखे ईअं ई सपोर्ट रहंदो ऐं असां जेतिरा बि दुनिया में सिंधी सुहिणा आहिनि सभिनी खे हिन प्रोग्राम में पेश कंदासीं महिरबानी साईं। ऐं ॾिख ॾिसंदड़ जो बि मां साईं तमामु घणो दिलि जी गहराईअ सां शुक्रिया अदा थो कयां त असांखे टाइम कढी हिन वक़्तु ॾिसो 8-10 शो हली रहिया आहिनि हिन फेसबुक लाइव ते, पर असांखे फ़ख्र सां चवणो पए थो त जेतिरो सिंधी असांजे शो खे पसंदि कनि था उन्हनि सभिनी जो दिलि जी गहराईअ सां वरी स्वागत कंदे अभिनंदन कंदे महिरबानी। पीटर सर। थैंक यू डॉक्टर प्रताप जी, तव्हां एतिरियूं सुठियूं ॻाल्हियूं चयूं असांखे ऐं मोटिवेशन कयव ऐं असांजा गेस्ट जेके आहिनि मिस्टर नंदलाल छुगानी जी, असांजा ब्रिगेडियर जंहिं वटि एतिरो एक्सपीरियंस आहे कि ही एपिसोड हिननि लाइ घटि में घटि 5 एपिसोड खपनि हिननि खे ॿुधण लाइ, छाकाणि मां हिननि खे घणाई दफ़ा हिते सेमिनार में ॿुधो आहे। ऐं ॿियो असांजा फर्स्ट महापौर जी ऐं श्वेता जी, मां सभिनी खे धन्यवाद थो कयां, तव्हां आया आहियो ऐं तव्हांजे इन मोटिवेशन सां असांजे सिंधी समाज के कुछ न कुछ मोटिवेशन मिलंदो। जय झूलेलाल। धन्यवाद तव्हां सभिनीनि जो। धन्यवाद डॉक्टर प्रताप जी, तव्हां आया ऐं असांखे एॾी मोटिवेशनल तव्हां स्पीच ॾिनी ऐं भाषा सिंधी जेको तव्हां गानो ठाहियो आहे असांखे ॾाढो ई फ़ख्रु आहे कि एॾो ज़बरदस्त तव्हां जेका कोशिशि कई उहा कोशिशि कामयाब रहंदी ऐं जंहिं महिल गुंजाइश हूंदी आहे त गुंजाइश हमेशह हिकु नए बदलाव लाइ हूंदी आहे। त पहिरीं त उन्हनि जी प्रोफाइल लाइ जी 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 आवाज़ न पियो अचे नी करे मची ठीकु आहे अचे शायद मुझे आवाज हिते ठीक है हाने अचे थी थैंक यू कंटिन्यू कर। जी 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 त भारत देश जी सेवा जाम घटि ऐं नसीब वारनि खे मिलंदो आहे। भारत सेना जा उच्च अधिकारी जे मेडिकल क्षेत्र जो ब्राइट करियर छॾे भारत माता जी सेवा लाइ सेना सन 1957 यानी 1957 में ज्वाइन कई ऐं सन 1991 यानी 1991 ताईं उन्हनि सर्विस ॾिनी। हुननि 1962 यानी 1962 ऐं 1965 यानी 1965 चाइना वॉर ऐं 1971 यानी 1971 इंडो पाकिस्तान वॉर में भी सर्व कयो। रिटायरमेंट खां पोइ हाणे हू पुणे में सेटल थिया आहिनि ऐं अॼु 81 सालनि जी उमिरि में भी एक्टिवली पार्टिसिपेट कनि था टुवर्ड सिंधी भाषा ऐं सिंधी माण्हुनि जे वाधारे लाइ। हू ट्रस्टी आहिनि कराची एजुकेशन सोसाइटी जा, एडवाइजरी आहिनि श्री बालाजी सोसाइटी जा ऐं स्पिरिचुअली जुड़िया आहिनि कुंभार दरबार साहिब कांदिवली जा। मां हिते तहे दिल सां ऐं प्राउडली मां हिननि खे हिते आमंत्रित करणु चाहींदमि स्क्रीन ते ब्रिगेडियर मनोहर लाल बंबानी जी खे। Thank you, Shweta. Kind of you to say all these words. I don't deserve them, but thank you all the best. Thank you very much. भारत माता जी तव्हां सेवा हिते कई आहे सर। फर्स्ट ऑफ ऑल मां तव्हांखे पूरे मान सम्मान सां हिते चवणु चाहींदमि कि जय हिंद जय भारत। जय हिंद हमेशा, जय भारत ऑलवेज। विनीता जी त मुंहिंजो पहिरियों क्वेश्चन तव्हां खां इहो रहंदो, छाकाणि त जीअं असां हाणे गुफ़्तगू कयूं पिया, मां ॿुधी रही हुयमि प्रमुख जी खे बि ऐं प्रताप जी जीअं चवनि पिया कि सिंधी जेका ॿार आहिनि सिंधी जेका यंगस्टर्स आहिनि उहे अॻिते अची करे आर्मी नथा जॉइन कनि। इन जो रीज़न पहिरीं त मां तव्हां खां पुछणु चाहींदमि छो ऐं तव्हांजो रीज़न आर्मी जॉइन करण जो। छो जो मां तव्हांजी प्रोफाइल में पढ़ियो कि तव्हां मेडिकल लाइन में तव्हां जुड़ियो ऐं तव्हां उनखे छॾे एज अ करियर यू जॉइन इंडियन आर्मी, उनजो रीज़न मां तव्हां खां पुछणु चाहींदमि। तव्हांजा 2 सुवाल आहिनि। हिकिड़ो ज़ाती सुवाल त मां हिकिड़ो प्रोफेशन छॾे ॿिए में छो आयुसि, ऐं ॿियो
असांजा ॿार छो नथा अचनि? जिते ज़ाती सुवाल जो आहे उन में मां चवंदुसि त मूंखे शुरूअ खां वठी नंढपण खां वठी जॾहिं असां स्कूल में हूंदा हुआसीं हमेशह एसे लिखाईंदा व्हाट इज़ योर एम इन लाइफ। असांजा ॿिया जेके दोस्त हूंदा हुआ, कोई चवंदो मां डॉक्टर थींदुसि, कोई चवंदो मां इंजीनियर थींदुसि, कोई चवंदो मां धंधे ते वेंदुसि, केतिरा त चवंदा त मां सिंध वर्की थींदुसि वञी। त उन वक़्तु मां हमेशह चवंदो हुउसि त मूंखे यूनिफॉर्म पाइणी आहे। त कंहिं चयो भई यूनिफॉर्म त जेके बस कंडक्टर हूंदा आहिनि उहे बि पाईंदा आहिनि। मुंहिंजो उहा न, मूंखे भारतीय आर्मी, इंडियन आर्मी जी यूनिफॉर्म पाइणी आहे। उन ॾींहंनि खां वठी असांजे घर में थोरो माहौल हूंदो। मुंहिंजो नानो उहो आर्मी मेडिकल कोर, दैट वाज कॉल्ड इन दोज़ डेज़ रॉयल इंडियन आर्मी मेडिकल कोर में हूंदा हुआ। सेकेंड वर्ल्ड वॉर जे टाइम ते उन्हनि खे असां ॾिसंदा हुआसीं त वॾी फटफटी हूंदी आहे, फटफट फटफट करे असां ॿारनि खे शौक़ु हूंदो हेॾी फटफटी हलाए। तंहिंखां पोइ मुंहिंजो मामो यानी संदन पुटु उहो बि आर्मी में हो, त उहो बि 6 फुट 4 इंच कदावर जवान हुआ, उन्हनि खे बि ॾिसंदा हुआसीं। तंहिंखां पोइ जॾहिं कॉलेज में वियासीं, भॻवान जी दुआ सां पढ़ाई में मां सुठो हूंदो हुउसि, हालांकि सिंधी मीडियम में मां पढ़ियल आहियां, केजे किलनानी स्कूल। ऐं तंहिंखां पोइ जॾहिं एल्फिंस्टन कॉलेज में एडमिशन थी त उते असांजो इंग्लिश जो प्रोफेसर हो, प्रोफेसर राजा दीक्षा। उन चयो भई जेके वर्नैकुलर मीडियम वारा आहिनि हिकिड़े पासे, इंग्लिश मीडियम वारा ॿिए पासे। मां बि इंग्लिश मीडियम वारे में कोन हुउसि, वर्नैकुलर में हलियो वियुसि। 2 ॾींहंनि खां पोइ मां ॾिठो त यार हीअ त मूंखां पहिरियां घटि वेठा आहिनि जेके सो कॉल्ड इंग्लिश मीडियम वारा आहिनि। मां क्लास में उथी बीठुसि, मां हाणे सिंधी में ॿुधो आहे त हुनखे त अंग्रेजी में ॿुधायो त साईं तव्हां चयो भई हीअ जेके वर्नैकुलर वारा आहिनि हिकिड़े पासे, मां सिंधी मीडियम जो आहियां, पर मां तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां त SSC में इंग्लिश लैंग्वेज में मां 86% मार्कूं खयूं आहिनि ऐं मां नंबर 1 मेडल विनर आहियां। त थोरो हबकी वियो त मूंखां अंग्रेजी में सुवाल पुछियईं, मां उनखे चङी तरह जवाबु ॾिनो। चई ओके तूं हाणे हिन पासे अची वञ। त इन करे असांखे जेके पंहिंजा सिंधी आहियूं पुश करिणो थो पए पाण खे। सभई माण्हू चवनि था भई हीअ वर्नैकुलर जो आहे, हीअ सिंधी आहे, हिनखे छा ख़बर आहे, पर इहा ख़बर न अथनि त जिते असां हथु विझूं था उते सक्सेस पायूं था। कॉलेज में वियासीं, NCC जॉइन कई, NCC में हिकिड़ो दफ़ो वियासीं NDA में, नेशनल डिफेंस अकेडमी खड़गपुर जेका पुणे जे भरिसां आहे। त उते ॾिठो मुंहिंजो मार, यार हीअ त फर्स्ट क्लास जॻह आहे, हिते छो न अची पढ़ूं। पर घर में मां हिकिड़ो पुटु हुउसि, ॾाॾे जो हिकिड़ो पोटो हुउसि, ॿियो कोई ॿार कोन हो। घर में ॾाढी उहो मुखालफ़त हुई भई आर्मी में छो थो वञे। पर हिकु ॾींहुं हिकु हम न कमु करे मां पंहिंजी ख़र्चे मां 37.5 रुपया बचाया हुआ, जंहिंजो वञी फॉर्म वठी, फॉर्म भरे, पंहिंजे फादर जी पीउ जी सही नकली हणी फॉर्म विझी छॾियो। फॉर्म त विधो, पर घर में चिठी आई त भई तुंहिंजो इम्तिहान अथई, रिटन एग्ज़ाम हिन ॾींहुं हिन ते। त पोइ घर वारनि खे ख़बर पई, त पोइ त पीउ ॾिठो त बाबा हिन जी मर्ज़ी आहे त वञणु ॾियोसि, छा कंदो, वधि में वधि फेल थींदो न, सिलेक्ट त कोन थींदो, फेल थियणु ॾियो। इम्तिहान में वियासीं, चङी तरह सां पास थी आयासीं। तंहिंखां पोइ वरी सर्विस सिलेक्शन बोर्ड में वञिणो हो, उते बि चयो भई हिन जी थोरी बॉडी कमज़ोर हूंदी, छा कंदो। सर्विस सिलेक्शन बोर्ड में वियासीं, उतां बि थी आयासीं, पास थी आयासीं। त पोइ घर वारनि चयो बाबा हाणे हिनखे वञणु ॾियोसि, हिन जी मर्ज़ी आहे। तंहिंखां पोइ 2 जनवरी 1957 ते मां पुणे शहर जी खिड़की स्टेशन ते पहुतुसि नेशनल डिफेंस अकेडमी खड़गपुर जॉइन करण लाइ। उन ॾींहं खां वठी यूनिफॉर्म पाती आहे ऐं उहा यूनिफॉर्म मूं फाइनली शेवा मुक्त थियासीं 30th December 1991. 35 years of army service has been a great experience. मां चवां थो जेकॾहिं भॻवान मूंखे वरी ॿियो जनम ॾिए ऐं मौक़ो ॾे बाबा हाणे काॾे वञे, मां चवंदुसि मां वरी भारतीय सेना में जॉइन थींदुसि ऐं भारतीय सेना में वरी उन यूनिट में वञणु चाहींदुसि जिते मूंखे पहिरीं मोकिलियो। त सेना हिकिड़ी अहिड़ी जॻह आहे जिते ॿाहिरनि माण्हुनि खे ॾिसण पैसा कोन था अचनि, उन्हनि ॾींहं पैसा कोन हूंदा, उन्हनि ॾींहं पघार घणी हूंदी, 350 रुपया महीनो, पर उन 350 में ताक़त हूंदी। ऐं अॼु
मुंहिंजी पेंशन घणी आहे, मां खोले थो ॿुधायां, भले इनकम टैक्स वारनि खे ॿुधाइजो, मां टैक्स भरींदो आहियां। अॼु मुंहिंजी पेंशन 1,67,000 आहे। त इन करे जेके असांजे ॿारनि खे आहे त भई सेना में पघार घटि हूंदी आहे, पैसा किथां हूंदा आहिनि। अॼु ॿारनि खां पुछिजे, असां नवीन हिंद स्कूल में आहियां मां, कराची एजुकेशन सोसाइटी में, जिते पूने में जंहिंखे बीटी शानी स्कूल करे चवंदा आहियूं। ॿारनि खे मोटिवेट कंदा आहियूं, माइटनि खे मोटिवेट कंदा आहियूं, बाबा तव्हां ॿारनि खे छो नथा मोकिलियो आर्मी में, छो नथा मोकिलियो सिविल सर्विसिस में? जवाबु सिधो, असांखे पैसा कोन मिलंदो। अरे भाई हाणे तव्हां मूंखे ॾिसो था, हाणे मूंखे हिकिड़ी कार न, मूंखे 2 गाॾियूं आहिनि, मूंखे 2 ड्राइवर आहिनि, हिकिड़ी छोड़ो जोय आहे, बाक़ी भई सभई 2 अथव। त इन करे तव्हां फौज में अचो, फौज में तव्हांखे ट्रेनिंग सुठी मिलंदी, तव्हांखे ताक़त मिलंदी, जिस्मानी बि रूहानी बि। ऐं ईअं न आहे त तव्हां छड़ो लड़ाई ते वेंदा, न, फौज में घणेई नमूना आहिनि। हाणे जीअं मां पाण पेट्रोलियम एक्सपर्ट आहियां, छाकाणि त मूंखे CME कॉलेज ऑफ मिलिट्री इंजीनियरिंग में इंजीनियरिंग करायो, तंहिंखां पोइ इंडियन ऑयल कॉर्पोरेशन सां ट्रेनिंग कराए, पेट्रोलियम एक्सपर्ट एंड आई वुड से एक्सपर्ट, पर मैनेजमेंट ऑफ पेट्रोलियम प्रोडक्ट्स। मां ट्रांसपोर्टर आहियां, मां एयर डिफेंस न, उनखे चवंदा आहिनि एयर ड्रॉप, हवाई जहाज मां वञी पैरा ड्रॉप करे, मां पाण कोन जंप ॾींदो आहियां, पर रसद पहुचाईंदा आहियूं। मां तमामु सुठो घोड़ेसवार आहियां। हाणे कहिड़नि माण्हुनि खे ॿाहिरि घोड़ेसवारी जी मौक़ो मिलंदो आहे, इहे मौक़ा फौज में मिलंदा आहिनि। ऐं फौज में 3 ॻाल्हियूं हमेशह जेके मिलंदियूं आहिनि सभिनी ॿारनि खे, हू आहिनि 3 Ds, दैट इज डिसिप्लिन, डिटर्मिनेशन एंड डेडिकेशन। डिसिप्लिन, डिटर्मिनेशन, डेडिकेशन, इहे 3 ॻाल्हियूं इंसान पंहिंजे दिलि में ऐं दिमाग़ में विहारे कॾहिं बि काई ग़लती न कंदो। जेकॾहिं ग़लती थींदी बि त उनखे सुधारींदो। वॾी ॻाल्हि जेका असांखे फौज में सेखारी थी वञे, त दैट इज कॉल्ड सेल्फ मोटिवेशन। घणेई माण्हू चवंदा मोटिवेशन मोटिवेशन, अरे भाई मोटिवेशन आहे छा? ॿियो अची तव्हांखे ॻाल्हाइण ॿुधाईंदो न, अखाणियूं ॿुधाईंदो, सभु कुझु ॿुधाईंदो। हाणे मां बि मोटिवेट थो कयां न, पर सेल्फ मोटिवेशन छा आहे? हिकिड़ो तव्हांखे उदाहरण ॾियां थो। हाणे असां वञूं था पंहिंजे कार में, साम्हूं ॻाढ़ी बत्ती थी ॾिसण अचे, काई ट्रैफिक कोन्हे, पुलिस वारो कोन्हे, हलाए था हलो, केरु पुछंदो? दैट इज नॉट डिसिप्लिन। सेल्फ डिसिप्लिन आहे त जेकॾहिं मां ॻाढ़ी बत्ती ॾिसां थो, पुलिस वारो आहे की न कोन्हे, तॾहिं मां बीहंदुसि ऐं ॿियनि खे बि बीहारींदुसि, इशारो ॾींदुसि, बाबा तव्हां बीहो, व्हाई आर यू गोइंग अवे? दैट इज कॉल्ड सेल्फ डिसिप्लिन। अॼु कोरोना जे ॾींहंनि में सभिनी खे ॿुधायो आहे भाई 6 फुट फ़ासिलो रखो। अरे ॿाहिरि वञूं था, 6 फुट छा भञा 2 फुट भॼी, त उनखे सभिनी खे ॿुधाइणो थो पए, साईं थोरो परे बीहो। केतिरनि खे पसंदि कोन ईंदो आहे, पर इहा आहे हिकिड़ी सेल्फ डिसिप्लिन जी ॻाल्हि। न सिर्फ़ु पाण खे डिसिप्लिन में रखिजे, ॿियनि खे बि कजे। हाणे अचूं था त ॿार छो नथा अचनि, मां ॿुधायोमांव पैसनि जे करे। मां ख़ासि करके ॿारनि खे ॿुधाईंदो आहियां त पैसा एतिरा मिलंदा। अॼु जेको जवान, मां जवान जे लाइ ॻाल्हि बि नथो, ऑफिसर आहे, अॼु ऑफिसर डायरेक्टली कैप्टन थी थो निकिरे फ्रॉम 3 साल एनडीए में कयईं, तंहिंखां पोइ 1 साल IMM इंडियन मिलिट्री अकेडमी में कयईं, या नेवी जो 1 साल कयईं, या एयरफोर्स जो 1 साल कयईं। 4 सालनि जे पढ़ाईअ खां पोइ जॾहिं ॿाहिरि निकिरे थो त हिन खे हथ में 80,000 रुपया मिलनि था। मां सवाल थो कयां त कहिड़ियूं अहिड़ियूं नौकरियूं आहिनि जंहिंमें ऑन डे 1 पहिरीं त 4 साल सरकार तव्हांखे मुफ़्त में पढ़ायो, मुफ़्त में खारायो, मुफ़्त में ख़र्ची ॾिनी, सभु कुझु ॾिनई, पढ़ाई ॾिनई, तव्हांखे डिग्री ॾिनई, ऐं तंहिंखां पोइ तव्हांखे हथ में 80,000 रुपया ऑन डे 1 मिलनि था। कहिड़ी संस्था आहे जिते महीने में साल में तव्हांखे 2 महीना 60 ॾींहं एनुअल लीव, जंहिंखे तव्हां अर्न लीव करे चवंदा आहियो, उहा थी मिले? कहिड़ी प्राइवेट कंपनी आहे जेका तव्हांखे 2 महीना इहा नौकरी ॾिए थी, तंहिंखां पोइ 20 ॾींहं कैजुअल लीव ॾिए थी? कहिड़ी अहिड़ी संस्था आहे जेका तव्हांजो ऐं तव्हांजे फैमिलीअ जो सॼो मेडिकल जो ख़र्च बि न, तव्हांखे मेडिकल सर्विसिस ॾियनि थियूं? असांखे आर्मी में पंहिंजूं मिलिट्री हॉस्पिटल्स आहिनि। मां हाणे पुणे में रहंदो आहियां, पुणे में कमांड हॉस्पिटल आहे, पुणे में आर्म फोर्सिस मेडिकल कॉलेज आहे,
ऐं बहितरीन में बहितरीन डॉक्टर हिते आहिनि। मां पंहिंजो तव्हांखे तजुर्बो ॿुधायां। मां अॼु 81 साल जो आहियां, भॻवान जी दुआ आहे, तव्हां सभिनी जी दुआ आहे। अॼु खां 8-9 साल पहिरीं मूंखे कैंसर थी हुई। उन कैंसर में मुंहिंजो सॼो वॾो आंडो कढियो, लार्ज इंटेस्टाइन आउट। त डॉक्टरनि मूंखे चयो, अंग्रेज़ी में ॿुधायां त सर वी हैव टेकन आउट योर सेप्टिक टैंक। अरे भाऊ छा थो ॿुधाए, सेप्टिक टैंक तो कढी छॾी? चई हा। आई सेड व्हाट इज द इम्प्लीकेशन? चई वी विल गिव यू अ थैली, थैली में तव्हांजो सॼो किचिरो वेंदो, 3-4 कलाक खां पोइ सफ़ा कढिबो, न खपे। आई डोंट वांट थैली, आई वुड रादर डाई। 6 महीना मूंखे तव्हां ज़िंदगी ॾियो था, मां वञी दुनिया जो चक्कर लॻाए ईंदुसि, देन आल बाय बाय। पर पोइ सुठा डॉक्टर आहिनि हिते। जेको प्रोफेसर ऑफ सर्जरी हो, उन मूंखे चयो सर आई विल प्रिजर्व योर रेक्टम। उन नंढो आंडो डायरेक्टली रेक्टम में ॻंढे, एंड टुडे आई एम लाइक अ नॉर्मल मैन। फ़र्क़ु छड़ो इहो आहे त हिकिड़ो आम इंसान, आम मर्द ॾींहं में 1 या 2 दफ़ा पाकिस्तान वञे थो। पाकिस्तान माने पाखाना, मां बाथरूम खे पाकिस्तानी चवंदो आहियां, आहे पाकिस्तान में। त उहो 1 या 2 दफ़ो वञे थो। मूंखे थोरी तयारी करणी पवंदी आहे। मानी खाइण खां पोइ मूंखे 3-4 कलाकनि में पाकिस्तान वञणु ज़रूरी थींदो आहे। त इन करे जॾहिं मां ॿाहिरि निकिरंदो आहियां त हिकिड़ो दफ़ो पाकिस्तान जो चङी तरह चक्कर लॻाए ईंदो आहियां। तंहिंखां पोइ जिते वेंदा आहियूं, हाणे तव्हां सां वेठो आहियां त कलाकनि पहिरीं कप चक्कर लॻाया हुआ। साईं तव्हां हिकिड़ो मिंट साईं, ॾिसो तव्हां जेका ॻाल्हि कयो था त इन जो मक़सदु आहे तव्हांखे ॾाढी सिक आहे पाकिस्तान सां, ॾाढो पुराणो रिश्तो रहियो आहे। मां ॿुधायां हिकिड़ी ॻाल्हि इहा, हाणे तव्हां तुक खई आहे, इहा तव्हांखे ॿुधाए छॾियां। सिक पाकिस्तान सां कोन्हे, सिक सिंध सां आहे। सिंध सां? अचो। सिक सिंध सां आहे। सिक मुंहिंजे शहर लारकाणे सां आहे। सिक मुंहिंजे लारकाणे में बंबाणी घिटीअ सां आहे। मूंखे अञा ताईं उहा यादि किताब, मां 9 साल जो छोकिरो हुउसि, उहे ॻाल्हियूं यादि रहनि थियूं। ऐं कहिड़ियुनि तकलीफ़ुनि में असां आया हुआसीं। असांजी हाणे उल्हासनगर जंहिंखे चओ था त कल्याण कैंप हूंदी, कल्याण कैंप में अची लथा हुआसीं। बारिश जा ॾींहं हुआ, मींहुं पियो, छटी कोन्हे। त इहे ॻाल्हियूं ॾिठियूं न असां। हिकिड़ो मिंट साईं, हिकिड़ो मिंट माफ़ी थो वठां। इहे जेके तव्हांजा दुख आहिनि, जेके असां हिन ते हिकिड़ो एपिसोड ठाहिण वारा आहियूं हाणे, जंहिंमें असां तव्हांखे स्पेशल हिकिड़ो प्रोग्राम ॾींदासीं त असांखे विरहाङे जा दर्द जेके सूर आहिनि उन्हनि में जंहिं हिसो वरितो आहे उहो असांजो अलॻि प्रोग्राम ईंदो। अॼु जेको असांजो मेन मौज़ू आहे, असां जेका तव्हांखां ॿुधणु था चाहियूं, जेके असांजा व्यूअर्स तव्हांखां ॿुधणु था चाहिनि, त तव्हां सिंधी भाषा जे लाइ, मूंखे जेतिरी ख़बर आहे, आर्मी में सर्विस करणु त हिकिड़ो एक्सट्रीम ड्रीम आहे। मां चवंदो इन खां वधीक इबादत का पंहिंजे मुल्क जे लाइ काई बि कान्हे जेको माण्हू आर्मी में सर्विस करे थो। ऐं ऑफकोर्स आर्मी खे बि उहा गवर्नमेंट ओतिरी सहूलियत ॾिए थी जेतिरो हो कुर्बानी ॾिए थो। छो जो माण्हू जंहिं महिल आर्मी में वञे थो त पंहिंजे जीअ जे मथां, पंहिंजे सिर जे मथां, सिर जो सांगो लाहे करे चवंदा न, सिर जो सांगो लाहे त भई मां अलाए बोचा अलाए न बोचा। हिकु दफ़ो आर्मी जॉइन थी त हुनजी लाइफ जी ख़बर न पवंदी आहे त हो केतिरा साल जीअंदो, कहिड़ी जंग में वेंदो। ऐं तव्हां उन सभिनी एक्सपीरियंस खे मात करे असांजे सिंधी समाज जो जेको नालो रोशन कयो आहे, असांखे सिंधी ज़ाती खे उनजे मथां फ़ख्रु आहे, गौरव आहे। असां एतिरो ॿुधणु चाहियूं था त जीअं अॼु असांजे लाइ सिंधी भाषा जेकी ख़तमु थी, तव्हां एॾा एक्सपीरियंस वारा आहियो, तव्हां पंहिंजे असांखे ख़बर पई आहे त पुणे में कंहिं स्कूलनि सां बि जुड़ियल आहियो, त छा सिंधी भाषा जे वाधारे लाइ उन्हनि स्कूलनि जे माध्यम सां असां केतिरा स्कूल वधाए सघूं था, ॿारनि जे लाइ कीअं एडमिशन सिंधी भाषा खे ॾियाराए सघूं था, जीअं असांजा IPS या UPSC एग्ज़ाम में बि भाषा खे मान्यता मिलियल आहे। इन ते थोरो असांखे रोशनी विझंदा त असांजा ईंदड़ ॿार जेके आहिनि उहे कुझु सम्झनि। साईं स्पेसिफिकली मां ख़ासि इन मुद्दे ते अचण वारो हुउसि त इहे कम त थिया, छाकाणि त विच में डाइग्रेस थी विया, हेॾे न होॾां। ठीकु आहे वापसि लाइन ते आंदो असांखे। त हाणे हिते पुणे में तमामु पुराणो स्कूल आहे जंहिंजो नालो आहे BT शाहानी स्कूल। जी साईं। BT शाहानी जॾहिं साहब आया हुआ त भवानी पेट में उन्हनि खे पंहिंजो बंगलो हिकिड़ो ख़रीद कयो, उन बंगले में हिननि स्कूल शुरू कयो ऐं काफ़ी संस्थाऊं उन्हनि सां जुड़ियूं। स्कूल वधंदो वियो ऐं उहो सिंधियुनि लाइ ख़ासि स्कूल हो। अञा ताईं इहो असांजो माइनॉरिटी स्कूल आहे ऐं असां शुरू में सिंधी ॿोली पढ़ाईंदा हुआसीं। पर दुख जी ॻाल्हि इहा आहे, ॾाढी दुख जी ॻाल्हि आहे त असांजा सिंधी जेके
माउ पीउ आहिनि से ॿारनि खे सिंधी मीडियम स्कूल में नथा मोकिलणु चाहिनि। छो नथा मोकिलणु चाहिनि उहा बि ख़बर आहे। त चवनि था साईं ॾिसो असां धंधे दुकान वारा आहियूं, दुकान ते असां जेकॾहिं मराठी न ॻाल्हाईंदासीं त असांजो धंधो न हलंदो। इन करे ॿारनि खे, पर इहे साॻिया ई माइट हाणे त मां त पंहिंजे टीचर्स खे बि मोकिलींदो आहियां, ॿ टे दफ़ा पाण बि वियो आहियां सिंधी घर में। हिते पुणे में हिकिड़ी भगवान दास चावल करे आहे जॻह जंहिंमें इवैक्यूएट प्रॉपर्टी मिली सिंधियुनि खे, त उते अञा ताईं सिंधी थोरा जेके कमज़ोर आहिनि, पर सिंधी सुहिणा यकदमि चढ़ी वेंदा आहिनि। शुरू में कमज़ोर थी आया, हाणे सभु चढ़ी विया। असां पिंपरी कैंप ॾिसंदा आहियूं, पुणे में कैंप हूंदी, हाणे पिंपरी, माय गॉड, पिंपरी इज़ अ इंडस्ट्रियल टाउन साईं। इहे अथव सिंधी ॿार। पर असां कोशिशि कंदा आहियूं त सिंधी माइट सिंधियुनि स्कूल में मोकिलिनि। हाणे पुणे जे इर्द गिर्द में असांजो स्कूल आहे, साधू वासवाणी स्कूल आहे, पर सभिनी खां वधीक सिंधी ॿार किथे आहिनि? पिंपरी स्कूल में, जैन स्कूल में। त उते वञनि था, छाकाणि त उते जेके माइट आहिनि से घर में बि सिंधी ॿोली ॻाल्हाइनि था। असां वटि घरनि में अॼुकल्ह सिंधी ॿोली ॻाल्हाइण घणो करे छॾे ॾिनी आहे जी। ख़ासि करके मां हिकु ॿ दफ़ो वेझड़ाई में उल्हासनगर में बि आयो हुउसि, त उते बि जेके ॻाल्हाइनि था सभु हिंदी में। फ़ख्रु जी ॻाल्हि जेका मूंखे उल्हासनगर में ॾिठी, उन में छा उल्हासनगर जा महापौर रहिया आहिनि, त जेके छा चइबो आहे निशानियूं आहिनि, रस्तनि जा नाला आहिनि, सिंधी में ऐं सिंधी अरबी लिपीअ में। मां त सिंधी अरबी लिपि में पढ़ियल आहियां। अञा ताईं मां राइट टू लेफ्ट लिखंदो आहियां, लेफ्ट टू राइट कोन वेंदो आहियां, छाकाणि असां चवंदा आहियूं असां हमेशह सिधे खां हलंदा आहियूं, उबते खां न हलंदा आहियूं। त इन करे मां चवंदो आहियां त असांजे ॿारनि खे सिंधी ॿोली सेखारिजे। नॉट ओनली ॿारनि खे, एक्चुअली इहा ॻाल्हि ईंदी आहे वॾनि खां। असांजे घर में मां बि थोरो क़बूल कंदुसि त मां ऐं मुंहिंजी ज़ाल पहिरीं हिंदीअ में ॻाल्हाईंदा हुआसीं घर में, पर हाणे पिछलनि गुज़रनि 8-10 सालनि खां वठी जॾहिं खां वठी ॿुधूं था त असां पाण में बि सिंधी में ॻाल्हाईंदा आहियूं। मुंहिंजी हिकिड़ी नुंहुं सिंधियाणी कोन्हे, उन जा ॿार 2 पोटियूं आहिनि, उहे चवंदियूं आहिनि दादाजी प्लीज़ टीच अस सिंधी। असां एतिरो हाणे हेठि विया आहियूं जो पंहिंजे ग्रैंड चिल्ड्रन खे बि, पोटनि पोटियुनि खे बि सिंधीअ में विझणु चाहियूं था। आहिस्ते आहिस्ते अचनि था उहे बि। जेकॾहिं असां सभई बुज़ुर्ग जंहिंखे चओ, या जेके नौजवान हू आर स्टिल इन रिप्रोडक्टिव एज, जे पाण में सिंधीअ में ॻाल्हाइनि त ॿार बि सिंधी में ॻाल्हाईंदा। ॿियो जेको हिकिड़ो मुंहिंजो थोरो आहे अर्ज़ु, जेकॾहिं तव्हां ॿुधंदा त असांजा सिंधी ॿार जेके नथा वञनि फ़ौज में, त उन्हनि लाइ जेकॾहिं असांजा पिंजानी साहब कुझु हुकुम ॾियनि असांखे त असां वर्कशॉप्स करे सघूं था उन्हनि जे लाइ, उन्हनि खे ॿुधाए सघूं था भई रस्तो कहिड़ो आहे फ़ौज में वञण जो। सिर्फ़ु एनडीए कोन्हे, सीडीएस आहे, कंबाइंड डिफेंस सर्विसेज आहे, छड़ो आर्मी कोन्हे, नेवी बि आहे, एयरफोर्स बि आहे, ऐं उन खां सवाइ ॿी जेके हलंदा आहिनि जहाज़नि ते, उन्हनि में बि असां सिंधी वञी सघूं था। नॉट ओनली मर्चेंट शिपिंग, नॉट ओनली इंडियन नेवल शिपिंग, बट इट इज़ कॉल्ड कोस्ट गार्ड। जी साईं। कोस्ट गार्ड बि हिकिड़ो आर्मीअ जो, आर्म फोर्सिस जो हिसो आहे, उन में बि वञी सघनि था। ऐं अॼुकल्ह पघारूं सुठियूं आहिनि, फैसिलिटीज़ तमामु सुठियूं आहिनि, ऐं पहिरीं डपु हूंदो। मां जॾहिं आर्मी जॉइन कई त मां सेरेमोनियल आर्मी जॉइन कई हुई। आर्मी हूंदी भई फर्स्ट क्लास वर्दी पायो, खट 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 बूट हलायो, घोड़े ते वञी टॉप टॉप करे हलंदा, हलो सल्यूट खणो, सल्यूट ॾियो। सन 62 खां पोइ फ़ौज लड़ाई वारी थी वई। 62 खां पहिरीं मां बि सिगरेट पीअंदो हुउसि, पर जॾहिं लड़ाई में वियासीं त उते ॾिठोसीं त भेण दम थो घुटिजे, सिगरेट छॾिजी वियो। त इहे ॻाल्हियूं जेके आहिनि हाणे ॿारनि खे सेखारियूं था त बाबा अचो, ही नॉट ओनली देश सेवा आहे पर पेट पूजा बि आहे। ईअं न जो बुखियो रखंदा, न, सफिशिएंट पैसा मिलनि था। जेके ॿियूं सर्विसिस आहिनि, हाणे दुकान आहे सम्झो, अॼु जे ॾींहुं सभिनी जा दुकान वेहिजी विया, कोरोना जो कहर सभिनी ते थी वियो, अञा ताईं मूंखे पेंशन मिले थी न। आर्म फोर्सिस जी हिकिड़ी नौकरी आहे जंहिंमें सरकार अञा ताईं पेंशन ॾिए थी।
बाक़ी ॿियनि सिविल सर्विसिस में पेंशन बंदि थी वई आहे, तव्हांखे ख़बर हूंदी। पेंशन ॾिए थी, रिटायरमेंट खां पोइ पंहिंजो जेको आहे मेडिकल ख़र्चो ॾिए थी, पंहिंजे ज़ाल जो ॾिए थी, माउ पीउ जो बि ॾिए थी। इहे फैसिलिटीज़ ॿाहिरि कोन मिलंदियूं। इन करे तव्हांखे त मां न चवंदुसि, पर जॾहिं ॿारनि जे साम्हूं बि ॿुधाइबो आहे त उहो उन्हनि खे दिमाग़ में असांखे विहारणो आहे। साईं, तव्हांजी जेका ॻाल्हि इहा ॿुधाई त ॾाढी सुठी आहे। मां तव्हांखे हिकिड़ी मज़े जी ॻाल्हि थो ॿुधायां त वाक़ई तव्हां इहा जेका ॿुधाई त पेंशन जी ॻाल्हि, त मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त मां ॿारनि खे चवंदो आहियां तव्हां पॉलिटिक्स में बि अचो, छो जो अॼु असांजे देश खे पॉलिटिशियन जी बि ज़रूरत आहे। ऐं साॻी फैसिलिटी जेका तव्हां ॿुधायो था पेंशन जूं, जेको हिकु दफ़ो महाराष्ट्र असेंबली जो मेंबर थियो, नेशनल असेंबली जो मेंबर थियो, नगर सेवक थियो या किथे बि थियो, उनखे बि पेंशन ऐं मेडिकल जी फैसिलिटियूं ता हयात ताईं जीअं आर्मी खे आहिनि उनखे बि आहिनि। ऐं उन्हनि खे बि उहो ई रिस्पेक्ट आहे जेको गवर्नमेंट में जेके सर्विस में कमु कनि था, जंहिं बि गवर्नमेंट डिपार्टमेंट में। त तव्हांजी इहो ॻाल्हियूं ॿुधी असांखे लॻे थो त अॼु असांजी यंग जनरेशन, पर मां तव्हां सां इहो बि वाइदो थो कयां हिन मंच सां, मां पीटर सर ऐं डॉक्टर पंजाणी साहब ऐं जेके असांजा जेके वाइस चेयरमैन आहिनि, साईं असांजा जेके सीनियर दादा घनश्याम दास जी, उन्हनि जी मातहत ऐं जेके बि NCPL में हिन वक़्तु मेंबर आहिनि सिटिंग, ऐं असांजो मिनिस्टर असांजो घाटो दोस्त आहे, असांजे इलाइक़े जो ई आहे, असांजे जलगांव खां भरिसां अकोला मां मिनिस्टर आहे उहो। ऐं उन सां असां लास्ट टाइम बि ॻाल्हायोसीं त असां इहो तव्हांजो प्रोपोज़ल बि NCPSL खां पास कराईंदासीं त जीअं असां IPS IAS जा सिविल सर्विस जा एग्ज़ाम था क्लासिस था हलायूं, त असां सिंधियुनि खे बि, सिंधियुनि जी जेके सोशल तंज़ीमूं आहिनि उन्हनि खे बि अहिड़ी परमिशन वठी ॾियूं त उहे पंहिंजे पंहिंजे केंद्र में, जीअं पूना में तव्हां वेठा हो, उल्हासनगर आहे, असांजो नागपुर आहे, ऐं असांजो सिंधी जा जेके जेके रायपुर आहे, अहमदाबाद आहे, या ॿिया जेके बि वॾा शहर आहिनि, उन्हनि शहरनि में अहिड़ी कैंप्स लॻायूं जो ॿारनि खे मोटिवेशन कयूं। ऐं उन वक़्तु असांखे तव्हांजी सख़्तु ज़रूरत पवंदी। ऐं जेके बि तव्हां सां गॾु आर्मी मां रिटायर थियल आहिनि या कुझु सर्विसिस में आहिनि, उन्हनि जी बि असांखे मदद पवंदी। त यंग जनरेशन खे वठी करे असां तव्हांजे माध्यम, तव्हांजी मातहती में, तव्हांजी रहनुमाई में जेके चवंदुमि अहिड़ा कैंप हलायूं। अगरि असां इन्हनि कैंप जे माध्यम सां 5 ॼणा बि साल में, 10 ॼणा बि साल में आर्मी जे लाइ असां सेलेक्ट करायासीं, त मां सम्झां थो इन खां वधीक सवाब जो कमु, पंहिंजे मुल्क जी शेवा करण जो कमु असांखे नसीब थींदो ऐं असांखे वॾी ख़ुशी महसूस थींदी। तव्हां असां सां आयो, असां सां जुड़ियो, वक़्त जे हिसाब सां असांखे कमी आहे, पर मां पीटर सर खे बि घुराईंदुमि। ऐं तव्हां एॾा मोटिवेशन असांखे ॾिठा आहिनि त तव्हां घर वञी आराम सां जेके माण्हू तव्हांजे बारे में लिखनि पिया कमेंट्स, उहे हिकु दफ़ो ॾिसिजो त तव्हांजे बारे में केॾा रिगार्ड्स असांजे सिंधी समाज खे साईं, मुंहिंजे साम्हूं अचनि पिया था कमेंट्स। ऐं जी असांखे साईं। आर्मी में हिकु न 3 कम गॾु करणु सेखारींदा आहिनि। त हिकिड़ो तव्हां जी सां जी ॻाल्हायूं था, ॿियो खोपड़ी हलायूं था, टियों अखियुनि सां ॾिसूं था वेठा भई छा छा पियो थो हले। साईं, असां ॿियो पॉलिटिशियन खे अचे थो असां बैंक में पॉलिटिशियन खे जी असां पॉलिटिशियन खे चोथों कम बि सेखारींदा आहिनि, त वरी जेको आहे आसे पासे बि ॾिसो त छा थो हले पियो। पीटर सर, थैंक यू कंदा सर जो। थैंक यू ब्रिगेडियर साहब, थैंक यू। पर जीअं गुरमुख भाई चयो कि भई तव्हां सां गॾु असांखे NCPSL जे डायरेक्टर ऐं उन्हनि माण्हुनि खे सभिनी खे सॾु करे हिकिड़ो सेमिनार करणो ई पवंदो असांखे, जंहिंमें तव्हां अञा ॿारनि खे मोटिवेशन करे सघो। थैंक यू तव्हां ब्रिगेडियर हुकुम साहब, कयो, तव्हां आया असां असांजे हाज़िर आहियूं। प्रोग्राम में। हाज़िर आहियूं जेतिरो, छाकाणि त श्वेता जी, माण्हू चवंदा भई तूं अञा ताईं कमु छो थो करे। मुंहिंजो जे मां कमु न कंदुसि त सफ़ा निकमो थी वेंदुसि। इन करे कमु थैंक यू। करणु ज़रूरी आहे, कमाई करणु ज़रूरी आहे। जे कमाई न कबी त विस्की कीअं पीबी? अॼु बि त विस्की पीअंदा त कोन आहियूं असां। न न, आर्मी लाइ ज़रूरी आहे। थैंक यू सर, महिरबानी। जय झूलेलाल, जय झूलेलाल जय झूलेलाल साईं। साईं मुंहिंजा, जय झूलेलाल। धन्यवाद करणु चाहींदमि ब्रिगेडियर साहिब जो। ऐं सभिनी दर्शकनि खे ॿुधाइणु चाहींदमि कि तव्हांजो लख लख शुक्रानो कि तव्हां उन्हनि जी एतिरी न सराहना कई ऐं उन्हनि जो अभिनंदन हिते कयो। इहे अभिनंदन जा जेका मैसेजेस आहिनि कमेंट सेक्शन में ज़रूर तव्हां मोकिलींदा रहियो। जय झूलेलाल जो नारो भी हिते कमेंट सेक्शन में लिखी मोकिलियो। इन लाइव वीडियो खे ज़रूर शेयर कयो पंहिंजे फ्रेंड्स, पंहिंजे परिवारनि सां। ऐं इन कार्यक्रम खे अॻियां वधाईंदे तव्हां सभिनी जे विच में हिकु अहिड़ी शख़्सियत खे मां हिते घुराइणु चाहींदमि स्क्रीन ते, जे 1960 खां हिकु मैगज़ीन हली रही आहे जंहिंजो नालो आहे कूंज। त उन्हनि जे बारे में असां ज़रूर उन्हनि खे पुछंदासीं, छाकाणि त जेको नालो आहे उहो ई ॾाढो निरालो आहे। कूंज मैगज़ीन जा एडिटर 2006 खां आहिनि ऐं रिटायर्ड बैंक मैनेजर आहिनि, एक्स डायरेक्टर ऑफ नवजीवन कोऑपरेटिव बैंक उल्हासनगर जा रही चुका आहिनि।
त मां हिते घुराइण चाहींदमि ऑन द स्क्रीन श्री नंद चुघाणी जी खे। जय झूलेलाल। जय झूलेलाल, नमस्कार चुघाणी जी, थैंक यू। तो हार्दिक स्वागत। मां हिते तव्हांजी मैगज़ीन जे बारे में पंहिंजे दर्शकनि खे ॿुधायां पई। कूंज इहो नालो त ॾाढो निरालो आहे मैगज़ीन जो, त असांजे दर्शकनि खे तव्हां ज़रूर ॿुधाइजो जो कूंज जो मतिलबु असल में आहे छा? कूंज हिकिड़ो माइग्रेटरी बर्ड आहे जेको साइबेरिया में थधि थींदी आहे उन्हनि ॾींहंनि में एशिया घुरंदी आहे, छाकाणि एशिया जी थधि सही सघंदा आहिनि, साइबेरिया जी थधि न सही सघंदा आहिनि। इंग्लिश में उनखे क्रेन चवंदा आहिनि, सिंधीअ में असां कूंज चवंदा आहियूं। इहे छड़ो असांजे इंडिया में न ईंदियूं आहिनि, सिंध में बि वेंदियूं आहिनि। चौधारी जिते बि उन्हनि जूं खाधो मिलंदो आहे, उन्हनि खे सहूलियत मिलंदी आहे ढंढ, हू पंहिंजा बच्चा ॼाणे पोइ वरी वापसि हलिया वेंदा आहिनि जॾहिं हुननि खे आबोहवा उन्हनि खे मुआफ़िक़ थींदी आहे। इहा आहे कूंज। त कूंज रखण जो जेको मक़सदु हो, अगरि तव्हां असांजे दर्शकनि खे इहो बि ॿुधाईंदा त मूंखे लॻे थो छाकाणि त इहो ॾाढी नॉलेजेबल ॻाल्हि हूंदी असां सभिनीनि लाइ, ऐं पोइ असां ॻाल्हाईंदासीं तव्हांजी मैगज़ीन जे बारे में। कूंज जो जेकॾहिं असां झूननि माण्हुनि ॿुधो हूंदो, गानो ॻाईंदो कंवरराम साहिबु, उॾड़ी वञड़ी कूंज असीं ईंदासीं। ॾाढो प्यारो हिकिड़ो पखी हो सिंध में, सम्झे, कंहिंखे बि उचाईंदो न हो भई हा ठीकु आहे। ऐं ॿी हुननि जी पाण में ॾाढी ॿधी हूंदी, हलंदा त लाइन सां हलंदा, बाक़ाइदे लाइन सां हलंदा, ऐं जेको हुननि जो अॻुवो हूंदो, अॻुवान हूंदो, उनखे फॉलो कंदा, हर का ॻाल्हि उहे। त इहे प्रिंसिपल खणी असांजे मोटवाणी साहिब जा कूंज अखर रखियो आहे। कूंज ॾाढो ई ज़बरदस्त नालो आहे ऐं ॾाढो पावरफुल मैसेज आहे इन कूंज मैगज़ीन जे नाले जे पुठियां जो। त इन में मां तव्हां खां सर पुछणु चाहींदमि कि तव्हां हिकु बैंक मैनेजर हुयो, त एतिरो डिफरेंस तव्हां कीअं आंदो फ्रॉम बीइंग अ बैंक मैनेजर, तव्हां आहियो लिटरेचर फील्ड में, हींअर तव्हां एडिटर आहियो कूंज मैगज़ीन जा, त इहो बदलाव कीअं तव्हां आंदो? अख़बार में हिकु भेरो पढ़ियुमि, राम पंजवाणी साहिब विधो हो भाई बॉम्बे यूनिवर्सिटी हाणे सिंधीअ में MA शुरू कई आहे, भाई जॉइन कयो। उहो सॾो सभिनी खे भई सहूलियतूं तव्हांखे मिलंदियूं। बसि पंहिंजी निंड पाचे ऐं किताब पढ़िबा हुआ। अॻे त जासूसी किताब, सिंधी हिंदुस्तान अख़बार पढ़िबी, हिंदवासी पढ़िबी, उन में छड़ो इहे पढ़ंदा हुआसीं मैट्रिक ऐं फैंटम ऐं इहे। पोइ मां पुछो भई अॻी बैच कहिड़ी हुई, उन खां पुछो, चई साईं मां फर्स्ट क्लास कयो आहे। मां चयो त आर्ट्स फैकल्टीअ में फर्स्ट क्लास तमामु वॾी ॻाल्हि हुई उन ॾींहंनि में। मां बि वियुसि, मां बि जांच करे मां जॉइन कई, भई ठीकु आहे मां MA कंदुसि, मां ठीकु आहे। पोइ कई किताब विताब ॾिठा, किताब वठण मां शुरू कया। मां चयो हा ठीकु आहे। हिकिड़ा 4 पेपर पहिरीं थींदा, 4 वरी ॿिए साल वारा ॿिया अची विया, त पासे में मुंहिंजी अची वेठो डॉक्टर नारायण भारती, चई न त मां बि जॉइन कई आहे। मां चयो साईं तव्हां त PhD आहियो, MA जॉइन, अॻे छा हूंदो ग्रेजुएशन खां पोइ PhD करे सघंदा हुआ। हुन करे BA खां पोइ 3 साल PhD कई, MA न, पर हुन जे पघार में उहो हिच अची वई, त यू आर नॉट द पोस्ट ग्रेजुएट। तॾहिं हुन जॉइन कई। पोइ हुनजी उहा दोस्ती मूंखे ॾाढी कमु आहे, छाकाणि हू सिंधी टाइम्स जो एडिटर हो ऐं सॼे इंडिया में मशहूरु माण्हू हो, तमामु सुठो पॉलिटिशियन हो। जीअं जगवाणी साहिबु चए थो, हू त पॉलिटिशियन हो ऐं साहित्यकार बि। ॿी ॻाल्हि वॾी लोक साहित्य में हिन जहिड़ो ओॾी महिल को माण्हू न हो। उहा हुनजी दोस्ती। पोइ कॉलेज मां निकिरंदा हुआसीं त वठी हलंदो, चवंदो बाज़ार गेट मां हल। जयंत कॉलेज में क्लास हलंदा हुआ, बाज़ार गेट में हिन जो दोस्त हो हरी मोटवाणी, जेको एक्चुअली कूंज जो एडिटर हो। उन सां गॾिजी ॻाल्हियूं ॿोलियूं कंदा हुआ पाण। उहो पहिरियों टाइम रखियलु हूंदो हो, उन सां ॻाल्हियूं ॿोलियूं करे चवंदो हाणे पापी सिंगर ॿधी ॾे त घर खणी वञा, उहो ॿधी खणी हलंदो हो। पोइ ईअं मुंहिंजी बि दोस्ती मोटवाणी साहिब सां थी वई। सुवाल त मां जॾहिं VP ते लही ऑफिस वेंदुसि त मोटवाणी साहिब जो दुकानु विच ते ईंदो, त उहो बि रोज़ु वरी मोटवाणी दुकान खां घर वेंदो हो त मुंहिंजी ऑफिस विच ते हूंदी। पोइ ईअं असांजी दोस्ती थी वई, हिक ॿिए सां वाक़फ़त थी वई। त इन्हनि ॿिन्ही साहित्यकारनि जी, हरी मोटवाणी ऐं हिन जी, उहा मूंखे अची वई।
मां बि सहायता में घणी पियुसि भई ठीकु आहे, हर कंहिं क़िस्म जी मूंखे सहूलियत वठी ॾींदा हुआ। किथे बि सेमिनार थिए त असां टई गॾिजी वेंदासीं। हिन करे छा आहे, मूंखे सभिनी हंधि चङी तरह सुञाणंदा। हे यार मोटवाणी साहिब भारती साहिब जो दोस्त आहे, उहा सुञाणप मूंखे कमु अची वई। हिन करे मां साहित्यकार थी वियुसि। भई ठीकु आहे। मोटवाणी साहिब जॾहिं वॾी उमिरि जो थियो त चवंदो हो, नंद हे कूंज यार तूं संभालजांइ। मां चयो हा साईं संभालजांइ। पोइ 2004 खन में मुंहिंजो बि नालो हुन में ऐड करे छॾियईं। जेको बीमार वॾी उमिरि बीमारी आहिस्ते आहिस्ते वधंदी वियसि त इहा ॻाल्हि चई यार हाणे गोल्डन जुबली कीअं बि करे कूंज पूरी करे त उन खां अॻु कंहिं बि गोल्डन जुबली न कई। ठीकु आहे, कभी रखो साईं ते, तव्हां चिंता न कयो। 2006 में गुज़ारे वियो। मां 2009 में पहिरियों शख़्स जंहिं मूंखे एनकरेज कई बूरजमल मंगणाणी, छा हुनजो मोटवाणी गुज़ारे वियो। चई नंद महिनत तुंहिंजी, बाक़ी पैसे ॾोकड़ जी ॻाल्हि मां ॿधियलु आहियां, तूं कुंज कढ मां ॿधियलु आहियां। ठीकु आहे। त इहे कुंज बि अची वई, साहित्य में बि अची वियुसि मां। त इहे ॻाल्हियूं जी, हींअर कूंज मैगज़ीन खे थिया आहिनि 60 साल। हा। त इन में तव्हांखे ॾाढी तकलीफ़ूं ज़रूरु आयूं हूंदियूं, छाकाणि त राइटिंग ऐं एडिटिंग ऐं जेका बि मटीरियल्स हुन में वेंदा आहिनि, जेका कॉन्टेंट्स हुन में वेंदा आहिनि। मां पुछणु चाहींदमि हिते 2 सवाल सर तव्हां खां। हिकु त जेको कॉन्टेंट आहे उहो तव्हां कीअं सोची हुन में लिखंदा आहियो, ऐं ॿी ॻाल्हि जेका मैगज़ीन में एडवर्टीज़मेंट्स ईंदियूं आहिनि, छाकाणि त अगरि असां इंग्लिश कोई मैगज़ीन ॾिसूं त हुन में ॾाढियूं एडवर्टीज़मेंट्स ईंदियूं आहिनि। त कूंज में जीअं मूंखे ख़बर पई कि एडवर्टीज़मेंट्स वधीक न आहिनि, त हुन में तव्हां मैनेज कीअं था कयो फंड्स ऐं सभु ॻाल्हियुनि खे? सही ॻाल्हि ॿुधां, फर्स्ट जीअं आहे मूंखे अॼु ताईं का बि तकलीफ़ न थी आहे। मोटवाणी साहिबु हिकु भेरो मूंखे सीता सिद्धू भवन में वठी हलियो। उते बीहारे मूंखे सभिनी जे साम्हूं चई, साईं माण्हू उहे खां पोइ वार्स वठी ईंदा आहिनि, मां जीअरे वठी आयो थी मां तव्हांखे। त पहिरियों शख़्स जेको अॻियां उथी आयो उहो लाल हरदासाणी हांगकांग। मूंखे बाकुर भरे चई, साईं तव्हां पाण खे अकेला न सम्झो, असां तव्हां सां आहियूं, हर ॻाल्हि में मदद। पोइ वरी जीअं ॿुधायो आहे त मोटवाणी साहिब जॾहिं गुज़ारे विया त असां बूरजमल मंगणाणी चई, फिनेंशियली ऐं मॉरली ॿिन्ही हंधि मां तोसां ॿधियलु आहियां, पर महिनत तोखे करणी आहे। महिनत त मां अॻु में ई करे चुको हुउसि, छाकाणि हिननि ॿिनि साहित्यकारनि जी हुई सभिनी। ऐं ॿी MA जे दौरान मूंखे किताब ख़रीद करण जी आदत पइजी वई। बैंक में ओवर टाइम बि मिलंदो हो, पघार बि सुठी उन्हनि ॾींहंनि में। पर ओवर टाइम मिले 5, 7, 8, 10 किताब जेके वरी उहे ख़रीद करे पढ़ी पूरा कबा हुआ। त इन करे उहो नॉलेज हो भई कहिड़ी शइ किथे पई आहे। मैगज़ीन जॾहिं कढिजे थी त उहा ख़बर पए, हिकु त नयूं शयूं ईंदियूं, ॿियो भई झूनो मैटर किथे पियो आहे, भई परमानंद मेवाराम किथे आहे, कहिड़ी मैगज़ीन में आहे, सम्झ भई बेरूमल महरचंद किथे बीठो आहे, कीअं आहे। त कहिड़ो बि भई राम पंजाणी साहिब जा कहिड़ा किताब आहिनि, कहिड़ो रिप्रोड्यूस करणु खपे, इहा ॼाण मूंखे उन में पइजी वई। भई ठीकु आहे। त इन करे उन में बि मूंखे तकलीफ़ न थी। ऐं ॿी करंट जेके मैगज़ीन उहो मैटर उहो आहिस्ते आहिस्ते अची वेंदो आहे मैगज़ीन्स में, हर को लिखंदो आहे। हिकु भेरो हुननि खे मैगज़ीन पसंदि पइजी वई त साहित्यकार तमामु सुठो कोऑपरेशन ॾींदा आहिनि, पंहिंजे लेखे बि मैटर बि मोकिलींदा आहिनि ऐं एप्रिसिएशन बि मोकिलींदा आहिनि। इहे आहिनि लेटर्स टू एडिटर। उहे जॾहिं पब्लिश थियनि था त उन्हनि खे बि हिकिड़ी इंकरेजमेंट थी मिले। ॿी इंकरेजमेंट असां लाइ बि आहे, असां बि फील कयूं था भई पाठक पढ़नि था। उन करे कोशिशि इहा ई कबी आहे त जेको मैटर पाठकनि खे वणे उहो ॾियो। बाक़ी रही एडवर्टाइज़मेंट, मां एडवर्टाइज़मेंट तमामु घटि घुरंदो आहियां, छो जो मुंहिंजा जेके हेल्पर जेके मूंखे फिनेंशियल हेल्प कंदा आहिनि ॾाढा सुठा सबर माण्हू आहिनि। ऐं सच ॿुधायां मूंखे उन्हनि खां बि घुरण जी अॼु ताईं ज़रूरत महसूसु न थी आहे। मां क़ाइदे नेमायतो जीअं थींदो आहे, नेमायतो मूंखे पैसा हाणे सम्झो हांगकांग वारा आहिनि, लाल हरदासाणी आहे, नौतन तोलाणी आहे, इहा जनवरी जो महीनो थींदो त मूंखे पंहिंजे लेखे पैसा अची वेंदा। ठीकु आहे, ज़रूरत महसूसु न थी।
हिकिड़ो बॉम्बे जो मीरचंदाणी हो, हाणे वेझो गुज़ारे वियो उहो, त उहो उन जो घर वरी पुणे में हो, त उहो पुणे में बि मूंखे ईंदो हो, उते बि गॾजंदो हो, उहो ॾाढो ख़ुशि थींदो हो। बुज़ुर्ग माण्हू हो, 86 साले जो उहो चवंदो साईं तव्हांखे का तकलीफ़ थिए त मूंखे इशारो कजो। मां चयो हा साईं तव्हांखे त इन करे पैसे ॾोकड़ जी मूंखे तकलीफ़ महसूसु न थी आहे। त मां कोशिशि करे एडवर्टाइज़मेंट बि घटि, बाक़ी के 5-7 अहिड़ा दोस्त आहिनि जेके चुप करे मूंखे पैसा ॾींदा आहिनि, छाकाणि मैगज़िन उन्हनि खे रेगुलर मिले थी, ख़बर अथनि भाई ही मैटर आहे, सुठी ॻाल्हि आहे, उहो करे थो, भाई ठीकु आहे। लोकली मां सिंधु यूथ सर्किल सां कनेक्टेड हुउसि, सर्किल जो नालो पंहिंजे लेखे वॻल हो, उते मां लाइब्रेरी संभालींदो हुउसि, त माण्हुनि खे इहा ख़बर हुई भाई हे अज़ीज़ लाइब्रेरी वारो नंद छुगाणी आहे। उते बि मैगज़िन कढंदा हुआसीं सिंधु, त उहा ॼाण हुई दोस्तनि खे, त इहा मूंखे सुठी हेल्प मिलंदी, मूंखे का तकलीफ़ न आहे, अॼु सुधो न आहे। अच्छा जी साईं शुगाणी साहब, तव्हांजी जेका इहे ॻाल्हियूं आहिनि त वाक़ई तव्हां जेका मीरचंदानी साहब लाइ ॻाल्हि ॿुधाई, त मीरचंदानी साहब असां लोखंडवाला में बि हूंदा हुआ, उते बि असां सां गॾु ॾाढे सुठे जेका असां बुज़ुर्गनि जे लाइ पिक्चर्स जो प्रोग्राम कयोसीं, उनखे बि सपोर्ट कंदा हुआ। हिकु ॻाल्हि तव्हांखे ॾिसां साईं, जॾहिं इंसानु पंहिंजी उन मंज़िल में अची वेंदो आहे जंहिं महिल हू चवंदो आहे मूंखे समाज लाइ कुझु खणणो आहे ऐं डिवोट थी वेंदो आहे, त कुदरत हुन जा रस्ता पंहिंजो पाण खोलींदी आहे। पंहिंजो पाण कुदरत अहिड़ा कुझु दानवीर जेके सम्झ वारा माण्हू अची वेंदा आहिनि, जेके पंहिंजे लेखे कुझु न कुझु मदद कंदा आहिनि। मूंखे जेतिरी क़दुरु ख़बर आहे, तव्हां उल्हासनगर में जेको तव्हांजी वॾी में वॾी लाइब्रेरी आहे, जंहिं महिल मां NCPSL मुंतने तव्हांजे हुते मैटर आयो हुयो, त मूंखे एतिरो ॿुधाईंदा त अॼु ताईं तव्हां वटि उन लाइब्रेरी में घणा किताब आहिनि? साईं एग्जैक्टली नंबर त न आहे, पर इट इज़ मोर देन 20,000 बुक्स। जी ऐं इंडेक्स बुक आहे, बाक़ाइदे इंडेक्स ठहियल आहे, उन्हनि जी इंडेक्स ॿिनि नमूननि में ठाही वई आहे, ऑथर वाइज़ ऐं टाइटल वाइज़। सब्जेक्ट वाइज़ ज़रूरत ई नथी थिए महसूसु, छाकाणि सिंधीअ में एॾी हायर एजुकेशन आहे ई न, त ऑथर वाइज़ ऐं सब्जेक्ट वाइज़। यानी मां पंहिंजी वॾाई नथो कयां, त जेकॾहिं हर का ॻाल्हि मूंखे ख़बर आहे भई कहिड़ो किताबु किथे पियो आहे। हाणे 2 सालनि खां मां पुणे आहियां, इन करे मिस्टर मोटवाणी आहे हिकिड़ो, उहो संभालींदो आहे, पर खेसि बि का तकलीफ़ ईंदी आहे त फ़ोन करे पुछंदो आहे छुगाणी साहिब ही किताबु यार ही आयो आहे, भला ही किथे रखिबो, कीअं कबो? ॻाल्हि ठीकु आहे। इन करे ऐं इहो बात एक्सपीरियंस अचे थो, वॾी ॻाल्हि त इंट्रस्ट आहे। जी साईं, हाणे वारी जनरेशन उहो इंट्रस्ट जाॻे ई नथो, अलाए छो। जॾहिं हिकिड़ो मां मिसाल ॿुधायांव, PhD छोकिरी करे आई, PhD, पोइ शाह जी जीअं हुन ॻाल्हि कई भई शाह साहिबु असांजो हीअ हो, त चयो मां शाह जो रसालो पढ़ियो अथई? चई अंकल सच ॿुधायांव मां शाह जो रसालो ॾिठो बि कोन्हे। MA में 2 पेपर शाह जैन। चई असांखे सर जेको हो पंहिंजो कॉलेज वारो नोट्स ॾींदो हो, चवंदो तव्हां हे कयो, पर पंहिंजो इंट्रस्ट जाॻे न। जॾहिं नोट्स बराबरि हुन ॾिना, तव्हांजे सहूलियत लाइ ॾिना, पर उहो इंट्रस्ट जाॻे। ॾिसो त सही भई शाह जो रसालो आहे छा? त असांखे शाह हिकु न 20 किताब खणी अॻियां रखंदा हुआसीं भई हा यार शाह जो। जुगाड़ी साहब, जेका इहे तव्हां ॻाल्हि ॿुधाई, त मां चवंदो अॼु कंप्यूटर में पाण ॾिसूं था त पाण बटण दॿायूं था त इहे शइ साम्हूं अची थी वञे। मूंखे पर्सनल एक्सपीरियंस तव्हांजी लाइब्रेरी बारे में आहे, त मां तव्हां सां गॾु जॾहिं हलंदो हुउमि या असां सुंदर डेंगवानी साहिब सां गॾु असां वञणु थींदो हुओ, या मुरली अदनानी साहिब सां गॾु, त मूंखे ॿुधाईंदा त भई कहिड़े किताब जो नालो खण या आथर जो नालो खण, हिकिड़े सेकेंड में जीअं कंप्यूटर में हूंदो आहे किताब, इहो मां पंहिंजा अखियुनि सां बि ॾिठल आहे, ॿुधो आहे, बि ॾिठो बि आहे। त मां तव्हांखे हुनजे लाइ वॾो वॾो धन्यवाद थो चवां त एॾो तव्हां सुठो कमु कयो आहे सिंधी भाषा खे बचाइण लाइ ऐं उन राइटर्स खे। पर तव्हांखे लॻे थो त अॻिते हली असांजो भविष्य किताबनि में बचंदो या न बचंदो? साईं किताबनि खां सवाइ त को चाढ़ो ई न आहे, इहो परमानेंट हिकिड़ो आहे। बाक़ी किताब लाइफ लॉन्ग रहंदा न। अॼुकल्ह तव्हां वटि डिजिटलाइज़ थिए थी हर का ॻाल्हि, असांखे 50 कबट रखण जो ज़रूरत ई न आहे, हिकिड़े ई कबट में सॼो कमु थी सघंदो। पर उन लाइ पैसो खपे, पैसो NGO वटि त पैसो कोन्हे, पैसो NCPSL वटि आहे, ऐं NCPSL इन ॾांहुं वधी बि आहे। पर सवाल आहे उहा प्रॉपर जॻह ते जॾहिं पहुचे, न त उहा लाइब्रेरी आहे बराबरि आहे। इहे बि सम्झिजे थो त हाणे जेकॾहिं तव्हां ॾिसो था त स्कूल न आहे, बेस ई नथो अचे, स्कूल प्राइमरी स्कूल बंदि थिया आहिनि। जॾहिं बेस ई न आहे त कॉलेज ताईं पहुचंदो ई न माण्हू। हा, बेस खजे त कॉलेज ताईं पहुचे।
पाण में ई मुंझूं भई अरबी न देवनागरी न फलाणो, छाकाणि जो हिंदी पढ़े थो, देवनागरी पंहिंजे लिए उहा न ईंदी। देवनागरी बराबरि यानी बुक इहा आहे, इम्तिहान पास करे वेंदो पर हू सिंधी न पढ़ंदो। तव्हां 5 किताब देवनागरी छपायो पर हू पढ़ंदो फ़क़ति इम्तिहान पास करण लाइ, हू अॻियां असुल वधंदो। भई हा ठीकु आहे, त इहा ॻाल्हि आहे। जी साईं। हा हा, चइबो आहे न भई सिज साम्हूं पियो ॾिसजे, सिज साम्हूं पियो त इहो खतरो असां हाणे ॾिसूं पिया था। पर हाणे नई पॉलिसी अॻे मैंने ज़ाहिर थी आहे एजुकेशन पॉलिसी, जिते भई हेठां खां पंहिंजे मातृभाषा में लैंग्वेज मदर टंग में भई उहा ॾियो ॾिसजे। अलाए हाणे केतिरे क़दुरु उहा सक्सेस वञे थी। असांजो इन खां पोइ जेको नओं प्रोग्राम अचण वारो आहे सुहिणा सिंधी में अनमोल रतन में, असां एजुकेशन पॉलिसी अञा कंप्लीट आई न आहे असांजे हथ में, अञा रुगो डिक्लेयर थी आहे। उन में बट्स इफ जेके बि रहंदा, जेका बि हाणे क्लियरिफिकेशन ईंदी 2-3 महीने में असांजे हथ में अची वेंदी। असां नेक्स्ट जेको एपिसोड कंदासीं उन एजुकेशन पॉलिसी ते कंदासीं, ऐं सभु जेके ॼाणू आहिनि उन्हनि जा कॉलेजिस जा प्रोफेसर या जेके बि सिंधियत सां तालुक़ु रखनि था, त उन में कीअं असां गवर्नमेंट जी मदद करे सघूं था, कीअं पंहिंजा स्कूलनि खे वधाए सघूं था। असांजे दिमाग़ में हिकिड़ो अहिड़ो प्रोग्राम बि शुरू करण जो आहे। असां वरी तव्हांखे उन प्रोग्राम लाइ बि घुराईंदासीं। पर जेतिरे क़दुरु मूंखे ख़बर आहे त इहा जेका NCPSL तव्हां ॻाल्हि कई, त CDEX जे माध्यम सां NCPSL उहो पुराणा रिकॉर्ड बि जेके सिंधियुनि जा आहे सेव करण जे लाइ क़दम खणी चुकी आहे। ऐं उमेद कयूं था त हाणे जेके असांजा डायरेक्टर आहिनि अगरि ॿुधनि था त इहे बि तव्हांजी जेके एडवाइस आहिनि उन ते बि हलंदा। हाणे मां तव्हांजे हिकिड़े अहिड़े दोस्त खे, अहिड़े साथीअ खे हिकिड़े मिंट लाइ सरप्राइज़ घुराइणु चाहियां, त जंहिं तव्हां सां गॾु ॿाहिं ॿेली थी करे मूंखे लॻे थो ॾाढो सुठो कमु कयो आहे। पवन जी, असांजे जेका लेजेंड आहिनि पोयूं, सुंदर टिंगवाणी साहब, तव्हांजो असांजे प्रोग्राम में स्वागत आहे। थैंक यू सर, थैंक यू, महिरबानी। हाँ नंदलाल सुठे नंबर नालो। असां तव्हां ॿिन्ही जा थोरा हितां साईं, सुंदर जी तव्हांजा बि थोरा हितां ऐं असां नंदलाल जा बि थोरा हितां, त जंहिं हिसाब सां तव्हां सिंधियत खे सही माना में बचाइण लाइ जेकी बि मदद महिनत करे रहिया आहियो, विदाउट कंहिं एडवाइस जे, विदाउट कंहिं ॻाल्हि जे, पंहिंजे खीसे मूं लॻाए, ऐं उन खां वधीक पंहिंजो जेको टाइम था ॾियो तव्हां हिन उमिरि में बि, मां ॾिसंदो आहियां त तव्हांजे उते जेके कम हली रहिया आहिनि हिकिड़े सुठे NGO खां वधीक सुठा हली रहिया आहिनि, जंहिंमें तव्हांजो कोई बि पंहिंजो ज़ाती स्वार्थ कोन्हे को, कंहिं बि स्वार्थ खां बग़ैर तव्हां कमु करे रहिया आहियो सिंधी भाषा जे लाइ। असां तव्हांजा दिलि सां तमामु थोरा था आहियूं। सिंधी जेके प्रोग्राम ॾिसनि पिया उहे बि तव्हांजा थोरा था रहंदा, त असांजी ईंदड़ पीढ़ियुनि खे बि तव्हांजे इन कम मां मां सम्झां थो फ़ाइदो मिलंदो। एंकर जी सविता जी ईंदा त मां तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधायां त असांजी एंकर तव्हां जीअं पुछो न कूंज, त कूंज जेका आहे उहो संस्कृत वर्ड आहे एक्चुअली, जेको मूं पढ़ियो आहे। ऐं संस्कृत जो मतिलबु उन वर्ड जो आहे त जेके माण्हू ग्रीनरी खे लव कंदो आहे उनखे कूंज बि चयो वेंदो आहे। ऐं कूंज हिकिड़ो अहिड़ो पखी आहे जेको ॾाढो सुहिणो, स्लिम ऐं ख़ूबसूरत थींदो आहे। असां वटि सिंध प्रांत में बि कूंज जेका आहे सा असांजे किंजर लेक ते ईंदी आहे। ऐं तंहिंखां वरी ॻाल्हि ॿुधाए त कॾहिं कॾहिं सिंधी में असां कूंज खे, औरत खे जेका आहे, जेका ख़ूबसूरत लेडी हूंदी आहे जीअं असांजी एंकर आहे, उनखे बि कूंज सां असां चवंदा आहियूं कि रिज़ेम्बल्स ॾींदा आहियूं, त भई सुहिणी स्लिम स्मार्ट जेका आहे हे त कूंज वांगुरु आहे। कूंज पखी एॾो सुहिणो आहे। असां त मां त पंहिंजी अखियुनि सां कूंज पखी ॾिठा आहिनि, छो जो मां हुते रहियो आहियां हुन इलाइक़नि में जिते कूंज ईंदी आहे। त इहो तव्हांखे जेको नालो आहे एॾो सुठो नालो आहे, उनजी संस्कृत में एॾी सुठी माना आहे। तव्हांजा असां दिलि जी गहराई सां शुक्रिया अदा कंदासीं, तव्हांजा धन्यवाद चवंदासीं। तव्हां इन कम खे वधाईंदा रहो। मां पीटर सर खे बि चवंदुमि, असांजा पीटर सर बि इन कम में तव्हां सां किथे बि असांजी ज़रूरत पए, पीटर सर आहिनि, मां आहियां, ऐं रखो साईं ते वरी असांखे ॾुख त इन ॻाल्हि जो आहे त असां जेको कोशिशि कईसीं त सिंधी साहित्य अकेडमी जे माध्यम सां बि कुझु कमु करे सघूं, पर उहा एकेडमी बंदि थी वई। हाणे वरी जॾहिं शुरू थींदी त इहे तव्हांजी जेके बि ख़्वाहिशूं आहिनि असां एकेडमी में बि खणंदासीं ऐं कोशिशि कंदासीं त एकेडमी जे माध्यम सां बि असां तव्हांजी जेतिरी इन विरसे खे बचाइण लाइ, सिंधियत जे इन खज़ाने खे बचाइण लाइ असां जेतिरी कोशिशि थी सघे असां दिलि जी गहराई सां कंदासीं। पीटर सर प्लीज़। थैंक यू गुरमुख जी, हिननि भाई जो नालो मूंखे हांगकांग मां मैसेज आयो मिस्टर लाल हरदासानी जो। चई मिस्टर नंदलाल खे ॾाढो पहिरीं हिननि खे खणी अचो, ॾाढो हिननि वटि इंफॉर्मेशन ॾाढी अथव, ऐं हिकु एपिसोड न 2 या 3 एपिसोड करना पवंदव।
कंदासीं मां असां उन्हनि जी, सां जी। वरी नंदलाल जी थैंक यू तव्हां आया ऐं सुंदर जी जय झूलेलाल। ऐं पीटर सर मां हिकिड़ी तव्हांखे वेनिती कंदुमि त नओं जेको एपिसोड कंदासीं उन में असां हांगकांग वारे पंहिंजे दोस्त खे बि घुराईंदासीं ऐं सुंदर डिंगवाणी खे बि ऐं असांजे नंद सेठ खे, छो जो असां इन्हनि टिनि जी कॉम्बिनेशन में चाहियूं था त इन पूंज खे अॻिते हली कीअं सर्वाइव करे सघूं, अहिड़ो हिकिड़ो रस्तो कढूं। इंसान जी ज़िंदगी जो को भरोसो कोन्हे को, इहे दौर अचणा वञणा आहिनि, पर असांजी इहा ख़्वाहिश आहे त इन सिंधियत जी सकाफ़त खे, असांजे विरसे खे अहिड़े नमूने सां प्रिज़र्व कयूं जो इहा कुंज ईंदड़ 100 साल बि ईअं ई हलंदी रहे जीअं हाणे हले थी पई। इहा मुंहिंजी दिलि सां डॉक्टर गुरमुख जी इजाज़त हुजे त हिकिड़ो अखर चवां, जी इजाज़त हुजे त जी जी साईं, तव्हां इहो मालिक तव्हांखे ॿुधाए छॾियां भई जेसि ताईं सिंधु सर्किल आहे उहा सर्किल जे आंगण में कुंज पलजंदी रहंदी। बस धन्यवाद साईं, असां बि तव्हां सां गॾु आहियूं, असां इहो तव्हां मां सां गॾु नंढा खे आहियूं जाम भेरा चयो, नंढा खे जाम भेरा चयो साईं, असां बि तव्हां सां गॾु आहियूं, असांखे हुन कुंज जे परिवार में शामिल कंदा, असां बि तव्हां सां हर ॻाल्हि में तयारु आहियूं, पाण उहो बि गॾु, पर असां अॻिते बि गॾु रहंदासीं। महिरबानी साईं, तव्हां असांजे शो में आयो, थैंक यू साईं, जय झूलेलाल साईं, जय झूलेलाल, जय झूलेलाल। थैंक यू अचो मैडम। कुंज। धन्यवाद जी, धन्यवाद तव्हां सभिनी जो, ऐं ख़ासि धन्यवाद गुरमुख जी तव्हांजो करणु चाहींदमि। तव्हां मूंखे एॾी सुंदर तरीक़े सां मुंहिंजी अप्रिसिएशन कई। जेका बि असांजा डिग्निटरीज़ जुड़िया, सुंदर जी, नंदलाल जी, तव्हांजो लख लख थोराइता कि तव्हां असांजे लाइ एतिरो समय कढी करे तव्हां असांखे एॾी ज़बरदस्त इंफॉर्मेशन ॾिनी। सुंदर जी, तव्हांजो बि लख थोराइता कंदासीं कि तव्हां पंहिंजे क़ीमती समय में असां सां जुड़िया। इन कार्यक्रम खे अॻियां वधाईंदे अॼु जो जेको माहौल हिते असां जमायो आहे, इन रंगत में असां अञा ज़बरदस्त रंग भरण लाइ हिकु अहिड़ी शख़्सियत खे तव्हां सभिनी जे विच में मां अनाउंस करणु चाहींदमि। इन्हनि खे अगरि मां लफ़्ज़नि में अगरि मां इन्हनि जी सराहना कयां त उहो घटि रहंदी, पर मूंखे ख़बर आहे जेका बि असां सां जुड़ियल दर्शक आहिनि उन्हनि जो प्यार पाई करे उहो अॼु जेका लेवल ते आहिनि उनखे चइबो आहे किंग। त उन्हनि जो मां अगरि प्रोफाइल हिते तव्हांजे अॻियां पढ़ंदमि त हिननि जो पिता साहिब जेका हुया उहो सिंध जा फ्रीडम फाइटर हुआ ऐं आज़ादी नाले जो हुन हिकु उल्हास शहर में अख़बार बि आंदो सिंध शहर मां। ऐं मां हिते ॻाल्हाइण वारी आहियां अॼु जा जेका अनमोल रतन आहिनि, उल्हास शहर जा फर्स्ट सिंधी मेयर, रूलर ऑफ म्युनिसिपालिटी। 40 सालनि जो उल्हास शहर जे विकास लाइ उन्हनि जेको ॾिनो आहे ऐं उल्हास जे इतिहास खे रचण में जेको योगदान उन्हनि जो रहियो आहे, तमामु वॾा प्रोजेक्ट्स बि उन्हनि पंहिंजे हिदायत में कया। उल्हास शहर जो विकास अगरि सही मायननि में कंहिं कयो आहे त मूंखे लॻे थो मूंखे हिते घुराईंदे स्क्रीन ते ॾाढी ख़ुशी थी रही आहे माननीय श्री हरदास माखीजा जी खे। जय झूलेलाल। जय झूलेलाल, नमस्कार हरदास जी, तव्हांजो लख लख शुक्रानो कि तव्हां असां जुड़िया ऐं वरी दिलि खां तव्हांजो स्वागत करणु चाहींदमि। सही मायननि में अगरि राजा जेके चइबो त मूंखे लॻे थो मां राइट वर्ड चूज़ थी कयां तव्हांखे, उल्हास शहर जो राजा। मां राजा न आहियां, मां उल्हासनगर जो हिकिड़ो मामूली नागरिक आहियां, हिकिड़ो वर्कर आहियां, राजा बाजा न आहियां। जी जी बिल्कुलु। त पहिरीं का क्वेश्चन मां तव्हांखां इहो पुछणु चाहींदमि कि पॉलिटिक्स, मूंखे लॻे थो जंहिं महिल मां तव्हांजो प्रोफाइल पढ़ियो त पिता साहिब तव्हांजा फ्रीडम फाइटर रहिया, अख़बार बि उन्हनि जेको कढियो हो आज़ादी नाले जो, त तव्हांजो उन में जेका रोल रहियो पिता साहिब सां गॾु ऐं जीअं हाणे तव्हां सरकार सां जुड़ियल आहियो त तव्हां जेको उल्हास शहर खे ॾिठो, अगरि चइबो कि भई राइट फ्रॉम स्क्रैच टू जेको हाणे उल्हास शहर आहे, त तव्हांजो हुन में एक्सपीरियंस छा रहियो आहे? मां ॻाल्हाइणु शुरू कयां उन खां अॻु में मां ब्रिगेडियर साहिब खे सैल्यूट करणु थो चाहियां ऐं डॉक्टर गुरमुख जगवाणी साहब असांजा सीनियर MLC आहिनि, महाराष्ट्र जा मंत्री बि रही चुका आहिनि, उन्हनि जो ऐं सॼी NCPL जा जेके बि ऑर्गेनाइज़र्स आहिनि सभिनी जो धन्यवाद थो मां कयां। यू पीपल हैव इनवाइटेड मी हियर, सम्झा, कुझु पंहिंजा वीचार तव्हां सां वंडण जे लाइ तव्हां सभिनी जो धन्यवाद। बेसिकली बुनियादी तौर ते ॾिसो
त मां को पॉलिटिकल लीडर न आहियां, न ई को वॾो शाहूकार आहियां, न ई को शहर जो राजा आहियां जीअं तव्हां चओ था। मां शहर जो ऑर्डिनरी नागरिक आहियां। जेकॾहिं साहिर लुधियानवीअ जो हिकिड़ो गानो हो, उनजी हिकिड़ी पंक्ति ॿुधायांव त उन में सॼो समाजी थो वञे मुंहिंजो उहो कैरेक्टर। मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है। वी आर हेयर फॉर अ पर्टिकुलर पीरियड। कुदरत असांखे उहो वॾनि खां जेको सोशल वर्क जो अंदरि ब्लड पियल हो, समाज जे लाइ कमु करण जो जेको ब्लड हुयो अंदरि, उहो जॾहिं जवानीअ में आयासीं त जाॻियो ऐं उन ब्लड असांखे इनकरेज करे आम माण्हुनि जे विच में आंदो। ऐं असांजा जेके वेलविशर्स फ्रेंड्स आहे, विद देयर सपोर्ट एंड विद द ब्लेसिंग्स ऑफ पेरेंट्स, असां उल्हासनगर जी लोकल पॉलिटिक्स में एंटर कयोसीं ऐं सोशल लाइफ में आयासीं। ऐं व्हाट वी कुड डू फॉर अवर कम्युनिटी, फॉर अवर सिटी, आई फील इट इज़ मच लेस। तमामु घटि आहे, अञा तमामु घणो कुझु थियणु खपंदो। तव्हां हिकिड़ी ॻाल्हि चई त जॾहिं पार्टीशन खां पोइ उल्हासनगर में माण्हू आया तॾहिं जी हालति ऐं अॼु जी हालति जी जेका कंपेरिज़न तव्हां जेकॾहिं पुछणु था चाहियो त मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त पार्टीशन खां पोइ मां हिते आयुसि त आई वॉज 4 months ओल्ड, मां 4 महीने जो हुउसि। पर जेको ॿुधंदो आहियां त पार्टीशन खां पोइ हिते जॾहिं सिंधी कम्युनिटी आई त हीअ बेसिकली मिलिट्री कैंप हुई ऐं कल्याण सिटीअ जो हिकिड़ो हिसो हुई। मिलिट्री जॾहिं सेकेंड वर्ल्ड वॉर में हिते मिलिट्री बेस हो, उन्हनि खे रहायो वियो, उहे जेके बैरक्स ख़ाली करे विया उहे पार्टीशन खां पोइ असां रेफ्यूजीज़ खे जेके आहे बॉम्बे गवर्नमेंट या सेंट्रल गवर्नमेंट असांखे हिते वसायो अची करे। ऐं असां 3 ॾींहंनि में जेका हालति हूंदी शहर जी, न रस्ता हूंदा न रोड हूंदा न ॻाल्हि हूंदी, शहर में रुगो नांग ऐं विछूं पिया घुमंदा हुआ। इहा असांजे सिंधियुनि खे सैल्यूट आहे, उन पीढ़ीअ खे सैल्यूट आहे जेको उन वक़्तु आई, उन पीढ़ीअ खे मुंहिंजो सैल्यूट आहे जिन हिन शहर खे वसायो ऐं हिन शहर खे हुन मिलिट्री कैंप खे शहर जो रूप ॾिनो। मूंखे यादि आहे हिकु दफ़ो इंग्लैंड जी प्राइम मिनिस्टर पार्लियामेंट जे अंदरि चयो हो त वी ब्रिटिशर्स आर अ फुनिक्स लाइक पीपुल। मां 3 ॾींहंनि में सेंचुरियन में नौकरी कंदो हुउसि, आई वॉज अकाउंट्स असिस्टेंट। त अख़बार ईंदी मुंहिंजी टेबल ते, टाइम्स ऑफ इंडिया में, उन में स्टेटमेंट ॾिठी मार्गरेट थैचर जी, इंग्लैंड जे प्राइम मिनिस्टर जी। तॾहिं मां पियो चाहे वी प्राइम मिनिस्टर चए थी वी ब्रिटिशर्स आर फुनिक्स लाइक पीपुल। इहो फुनिक्स आख़िर आहे छा? त ॾिठुमि त डिक्शनरी कढी, फुनिक्स हिकिड़ो अहिड़ो पखी आहे जेको पंहिंजे रख मां वापसि पैदा थी करे वरी पंहिंजे हिन में ईंदो आहे रूप में। त असां सिंधी बि उतां सिंध मां रख थी आयासीं हिते उल्हासनगर में या देश जे ॿियनि हिसनि में वियासीं, पर बिकॉज़ वी वर फुनिक्स लाइक पीपुल असां उहा कम्युनिटी आहियूं जो पंहिंजे रख मां असां वापसि उथी जाॻिया थिए। ऐं उन उल्हासनगर जहिड़े बरबांग मिलिट्री कैंप खे अॼु असां हिकिड़ो वॾो शहर जो रूप ॾिनो आहे। उनजे लाइ क्रेडिट जेका असांजे PS खे वञे थी, जेके असां खां अॻु कम्युनिटी लीडर्स आहे शहर जे अंदरि, ऐं तंहिंखां पोइ जेके मुंहिंजे उमिरि जा जेके लीडर्स शहर जे अंदरि आया ऐं जिन कमु कया, आई वुड लाइक टू नेम देम इफ यू परमिट मी। जी जी बिल्कुलु। उल्हासनगर जो पहिरियों जेको पार्लियामेंट जो मेंबर हो डॉक्टर चोइथराम गिदवाणी, जीअं असांजो डॉक्टर जगवाणी साहिबु आहे, ही वॉज अ मेंबर ऑफ पार्लियामेंट। तंहिंखां पोइ जेके MLAs थिया 3 ॾींहंनि में उहो घणो कुझु न करे सघिया। ऑफकोर्स 3 ॾींहंनि में असांखे अटो पीआइण जे लाइ बि चकी न हूंदी त कल्याण वञिणो पवंदो। ग्रेजुअली धीरे धीरे 60 में जेका आहे सरकार असांखे नॉमिनेटेड म्यूनिसिपैलिटी ॾिनी, जिन में नॉमिनेटेड कुझु मेंबर्स आहे। 63-64 में उल्हासनगर जूं पहिरियों इलेक्शन्स म्यूनिसिपैलिटी जूं थियूं। तंहिंखां पोइ इनफैक्ट उल्हासनगर में जेका आहे डेवलपमेंट जी ॻाल्हि माण्हुनि जे दिमाग़ में आई। तेसि ताईं माण्हुनि जे लाइ रोटीअ जो मसइलो हो। जॾहिं आयासीं सिंध मां, हर कंहिंखे रोटी रोज़गार जो मसइलो हूंदो।
नंढा नंढा दुकान माण्हू ठाहे करे वेठा, बाज़ारियूं ठाहियूं, किन नंढा नंढा उद्योग खोलिया, किन ट्रेनियुनि में ठहियल टाफियूं बिस्केट इहे पिया विकिणनि। दिस इज़ हाउ दे लिव्ड ऐं पंहिंजो रोज़गार पिया कढंदा हुआ। पर बाय 60s 47 खां वठी 60 खां 64 ताईं जेको इहो पीरियड हलियो, उन पीरियड जे अंदरि मोस्टली हर फैमिली जेका आहे स्टेबलाइज़ थी वई। स्टेबलाइज़ थियण खां पोइ ॿारनि जे पढ़ाईअ जे लाइ, ॿिनि ॻाल्हियुनि जे लाइ उन्हनि जो ध्यानु वियो। एजुकेशनल इंस्टीट्यूशन्स खुलिया शहर जे अंदरि कॉलेज खुलिया। तेसिताईं हायर एजुकेशन जे लाइ माण्हुनि खे बम्बई में वञिणो पवंदो। तंहिंखां पोइ पहिरीं इहो RKT कॉलेज खुलियो, तंहिंखां पोइ चंदीबाई कॉलेज खुलियो। सिंधु एजुकेशन वारनि पंहिंजा स्कूल उन खां अॻु खोलिया। काफ़ी हर कैंप में उन्हनि जा वॾा वॾा स्कूल आहे जिते सिंधी भाषा में उन्हनि खे स्टूडेंट्स खे एजुकेशन ॾिनी वेंदी। ऐं जेके उतां असां ॾुतरती आयासीं सिंधी हिते, असांखे उन्हनि पुठी पीढ़ीअ संभालियो ऐं तंहिंखां पोइ वाॻू हाणे हिन पीढ़ीअ जे हथ में आहिनि। ऐं हिन पीढ़ीअ जे अंदरि जेके बि सुठा सोशल वर्कर्स आहिनि उन्हनि सुठो कमु कयो आहे। मां त 70 जे अंदरि पॉलिटिक्स में आयुसि त असांजे डॉक्टर गुरमुख जगवाणी जे पार्टीअ जो जेको हूंदो जनसंघ जो, असांजो प्रहलाद आडवाणी, ही वॉज अवर म्युनिसिपल प्रेसिडेंट। He was directly elected by the people of Ulhasnagar. ओॾी महिल मां पहिरियों दफ़ो काउंसलर चूंडियो हुयुसि अगेंस्ट जनता वेव। ओॾी महिल जनता वेव फुल हुई सॼे हिंदुस्तान जे अंदरि। इमरजेंसीअ खां पोइ सभु ऑपोजिशन पार्टियुनि गॾिजी करे कांग्रेस जे ख़िलाफ़ हिकिड़ी जनता पार्टी ठाही, जंहिंमें वाजपेयी साहब बि हो, आडवाणी साहब बि हो, ॿिया लीडर बि हुआ। उन जनता वेव जे ख़िलाफ़ इलेक्शन लड़ी करे मां पहिरीं इलेक्शन खटी। ऐं दिस इज़ हाउ आई स्टार्टेड माई कैरियर एंड डेवलपिंग माई ओन एरिया। पहिरीं पंहिंजे नेबरहुड सां ओड़े पाड़े खे ठाहिण जी कोशिशि कईसीं, पंहिंजे वार्ड खे ठाहिण जी कोशिशि कईसीं ऐं ऑपोज़िशन में रहंदे कंस्ट्रक्टिव पॉलिटिक्स कईसीं। असां डिस्ट्रक्टिव पॉलिटिक्स मां अॼु ॾींहं ताईं न कई आहे। आई हैव ऑलवेज प्लेड कंस्ट्रक्टिव पॉलिटिक्स। प्रहलाद आडवाणी साहब सां बि कुल्हे में मिलाए करे मां उन्हनि खे बि साथ सहकार ॾींदो हुउसि शहर खे ठाहिण जे लाइ। ऐं उन्हनि जे ॾींहंनि में पहिरियों दफ़ो प्लैंड वे में शहर ठहियो। तंहिंखां पोइ पप्पू कालाणी आयो प्रेसिडेंट थी करे 86 जे अंदरि। उन जे पीरियड में 86 खां वठी 92 ताईं ज़बरदस्त शहर जो विकास थियो ऐं स्पीड सां थियो। 5.5 करोड़ जी बजट जे अंदरि एतिरो विकास थियो शहर जे अंदरि, लॻे पियो त भई हिकिड़ो 100 करोड़नि जो विकास थी वियो आहे शहर जे अंदरि। एतिरो विकास असां कयोसीं। उन सां बि कुल्हो बि मिलाए उन जा राइट हैंड थी करे असां हलियासीं। तंहिंखां पोइ भेण ज्योति कालाणी प्रेसिडेंट थी, उहा प्रेसिडेंट थी त मां वाइस प्रेसिडेंट हुउसि ओॾी महिल। उन सां बि साथ सहकार ॾेई करे फुल असां शहर जे विकास लाइ कमु कयोसीं। ऐं कुदरत वरी पोइ मूंखे हिन शहर जो पहिरियों सिंधी महापौर ठाहियो 99 जे अंदरि। पीरियड हो ओॾी महिल 1 साल जो मेयर जो। ओॾी महिल मां महाराष्ट्र महापौर परिषद ठाहे करे सॼे महाराष्ट्र जे मेयर्स खे कठो कयो त भई हिन साल जे पीरियड जे अंदरि मेयर छा करे सघंदो कंहिं बि शहर जे लाइ। ऐं जेको बि शहर जो कोई मेयर चूंडिजे थो त उन में जनता जूं उमेदूं रहनि थियूं त हे असांजे शहर खे डेवलप कंदो, शहर खे अॻिते वधाईंदो। ऐं साल जे अंदरि त कुझु करे न सघिबो। इन करे उन्हनि खे सभिनी मेयर्स खे कठो करे मां गवर्नमेंट जे पुठियां पइजी वियुसि। विलासराव देशमुख ओॾी महिल मुख्यमंत्री हो, कांग्रेस जो हो। उनखे चयो मां भई ही जेको पीरियड आहे साल जो, इट इज़ इनसफिशिएंट फॉर एनी मेयर टू डेवलप द सिटी अकॉर्डिंग टू द ड्रीम्स ऑफ हिज पीपल। दिस मस्ट बी एक्सटेंडेड। तो हुन वीचारे उहो ॻाल्हि कंसिडर करे ऐं साल जे पीरियड खे 2.5 साल कयो। दैट वॉज अवर अचीवमेंट इन माई टेन्यूअर which we achieved। ऐं तंहिंखां पोइ असां कम खे लॻी वियासीं। मां पंहिंजे शहर जे कम खे लॻी वियुसि ऐं कमिश्नर चंद्रशेखर, RD शिंदे या ॿिया ऑफिसर जेके आहे कॉर्पोरेशन जा, ओॾी महिल बि भेण ज्योति कालाणी मूंसां गॾु स्टैंडिंग कमेटी चेयरपर्सन जी, शिवसेना जो मिस्टर धनंजय बोराड़े, ही वॉज डेप्यूटी मेयर। सभिनी जो साथ में ऐं सहकार वठी करे वी स्टार्टेड डेवलपिंग अवर सिटी। ऐं उन पीरियड जे अंदरि 3 सालनि जे अंदरि जेतिरो मां पीरियड मेयर रहियोसि, शहर जा असां 33 रोड डेवलपमेंट विर्थ जे मुताबिक़ ठाहियासीं। शहर जे अंदरि 7 माड़ा इमारतूं जेके इलीगल ठही चुकियूं
चंद्रशेखर जहिड़े माण्हूअ खे मां रोकियो त आई विल नॉट अलाउ यू एनी बिल्डिंग टू डिमोलिश which has been constructed before you took the charge. He agreed with me. जी। ठीक आहे, मां जो अॼु खां पोइ जेको बि अनऑथोराइज कंस्ट्रक्शन थिए थो you can demolish it. He agreed with me. वो 30 रोड ठारायासीं, टाउन हॉल अध में छॾियल हो, उनखे पूरो कराए शहर जे लाइ खोले छॾियोसीं। पवाईअ ते रेलवे ओवर ब्रिज हुई, उनखे डबल करायोसीं ट्रैफिक लाइ। हेॾा उल्हासनगर स्टेशन जे पासे में कैंप 4 ऐं 5 खे ॻंढण जे लाइ नई रेलवे ओवर ब्रिज ठाराई। एलिवेटेड वाटर रिजर्वायर्स हर कैंप जे अंदरि ठाराया, जीअं पाणी जी दिक़त कंहिं बि एरिया में न रहे। स्ट्रीट लाइट्स लाइक दैट वी वर्क। नवां रोड कढायासीं। बीटीसी ग्राउंड खां आशिरा मानेरा गांव खां रोड थींदो वञी सिधो हेमू कलाणी चौक ते 4 नंबर गॾिजे। हेॾा शांति नगर खां डॉल्फिन क्लब खां रोड थींदो अची शहद स्टेशन खे मिले। अहिड़ा रोड कढाए जीअं ट्रैफिक जेके जाम्स उहे घटिजनि शहर जे अंदरि, ट्रैफिक स्ट्रीम लाइन थिए ऐं शहर वासियुनि खे मैक्सिमम जेके आहिनि सिविक कम्युनिटीज़ मिली सघनि। वी ट्राइड अवर बेस्ट एंड वी आर स्टिल ट्राइंग। जेसि ताईं साह में साह हुआ हिन कम्युनिटी जी, सिंधी कम्युनिटी जी, शहर जी असां सेवा कंदा रहंदासीं। मां लिटररी फिगर त न आहियां आनंद चुगाणीअ वांगुरु, ही इज़ पोस्ट ग्रेजुएट और मे बी मोर देन दैट, या जगवाड़ी साहब वांगुरु कोई डॉक्टर वग़ैरह न आहियां मेडिकल जो, पर आई हैव इनर हिकिड़ी स्पिरिट आहे टू वर्क फॉर कम्युनिटी एंड टू वर्क फॉर सिटी। यू विल नॉट बिलीव देयर वॉज अ टाइम जॾहिं बम्बईअ जे अंदरि जेको असांजो झूलेलाल मंदिर आहे कफ परेड ते, उन जी जेका ट्रस्ट आहे, उन्हनि ट्रस्टनि जे अंदरि पाण में एतिरो विवाद वधी वियो जो हिक ॿिए जे ख़िलाफ़ करप्शन जूं चार्जिस हयूं। अहिड़ियूं मैटर एॾो गरम थी वियो जो हिकिड़ी ग्रुप रामराव आदिक, असांजो हींअर त गुज़ारियो आहे कांग्रेस मंत्री हो, उनखे वठी करे मंत्रालय में वञी पहुती ऐं चीफ मिनिस्टर सुशील कुमार शिंदे सां उन्हनि टाइम रखियो। ॿी ग्रुप में मुंहिंजो दोस्त हुयो डॉक्टर राम जौराणी, असांजे सहयोग फाउंडेशन जो जेको चेयरमैन आहे डॉक्टर राम जौराणी। ही इज़ माय वेरी ओल्ड फ्रेंड, माय कलीग, माय गाइड, माय मेंटर, यू कैन से एनीथिंग। उन मूंखे घुरायो। ओॾी महिल मां मेयर जे कुर्सीअ तां बि लही चुकियो हुउसि। मूंखे बम्बई घुराई, चवंदा अर्जेंट आहे, यू कम टू मंत्रालय। मंत्रालय मां पतुसि ॾिठुमि सभु सिंधी गॾु थिया आहिनि ऐं आदिक साहब जे कैबिन में वेठा आहिनि। त मूंखे गोविंद राव आदिक मूंखे ॾिसी करे वाइड़ो थियो। चई मखीजा जी आप कैसे आयो? साहब ये हमारे साथियों ने बुलाया इसलिए मैं आ गया हूँ। कि अच्छा अच्छा बैठो बैठो चाय वाय पियो। 7 बजे ही टुक अस टू चीफ मिनिस्टर्स ऑफिस, सुशील कुमार शिंदे जे ऑफिस में 7 माड़े ते वठी हलियो। 7 बजे हुन टाइम ॾिनो, सभु सिंधी वियासीं गॾिजी करे। सुशील कुमार शिंदे चीफ साहिब, जगवाणी साहब तव्हां ॿुधण लाइ ख़ासि ॻाल्हि अथव, सुशील कुमार शिंदे साहब उते वेठो हो, उनजे कन में आदिक साहब अलाए छा चयो, हुन को फाइल घुराए रखियो, हुन फाइल ते नोट हणी करे फाइल खणी पासीरी उछलियईं ऐं चई ठीकु है हो गया। सभु सिंधी बम्बईअ जा ईअं चुप वेठा, कंहिं अखर न कढियो मुंहं मां। मां पियो चवां सर छा थियो छा न थियो, कहिड़ो मैटर आहे, छा मैटर आहे? हेॾो उन जी ॻाल्हि ॿुधी झूलेलाल मंदर जो ऐं ख़बर ई न पई आहे। रुगो चयो कि चीफ मिनिस्टर जो, मां चयो मुख्यमंत्री के, मां चयो साहब मैंने कहा आपने क्या डिसीजन लिया, किस बारे में लिया? हम तो झूलेलाल मंदिर के लिए आए हैं। चाहे उसी के बारे में डिसीजन लिया है। मुझे क्या डिसीजन लिया? चाहे जो आदिक साहब ने बोला। मैंने आदिक साहब ने क्या बोला, हमें तो कुछ मालूम नहीं। जी आदिक साहब ने बोला कि झूलेलाल मंदिर की लीज कैंसिल करो। मुझे दिमाग गरम थी वियो। बाजू साहब झूलेलाल मंदिर की लीज जो आप कैंसिल करोगे तो हमारा झूलेलाल मंदिर क्या हवा में खड़ा रहेगा? मैंने कहा आप एक बात सुनिए, जैसे पंढरपुर के अंदर महाराष्ट्र की आस्था है, उतनी आस्था झूलेलाल मंदिर पे सिंधियों की है। और ये लीज जो मिली है और जिस लीज की वजह से आज जमीन हमें मिली है और जिसके ऊपर मंदिर बना है, वो प्रेसिडेंट ऑफ इंडिया के रिकमेंडेशन पे महाराष्ट्र के मुख्यमंत्री वसंत दादा पाटिल ने ये मंदिर की लीज सिंधियों को दी है, तभी ये मंदिर बन पाया है। एंड यू कैनॉट कैंसिल द लीज। अगर आप ये लीज कैंसिल करते हो तो हमारा मंदिर कहां जाएगा? कि फिर क्या करूं?
मां चयो एज चीफ मिनिस्टर यू कैन राइट चैरिटी कमिश्नर को आप लिखिए, चैरिटी कमिश्नर देयर आर वाइल्ड एलिगेशंस अगेंस्ट द ट्रस्ट ऑफ झूलेलाल मंदिर, प्लीज इंक्वायर एंड रिपोर्ट। हुन शरीफ़ के मुझो सैल्यूट आ, सुशील कुमार शिंदे के फाइल वापस कयो अथई ऐं लीज कैंसिलेशन जो नोट उहो हुन कटे ऐं मां जीअं चयोमांसि एज इट इज़ उहो अखरनि जो नोट हणी करे फाइल रखियई वापसि। दिस इज हाउ आई सेव्ड द झूलेलाल मंदिर ऑफ कफ परेड। ॿाहिरि निकितासीं असां सुनील शिवदासानी पीटीआई जो जेको चीफ रिपोर्टर हूंदो कंहिं ज़माने में, उहो असांजे डेलीगेशन में हो। सुनील शिवदासानी नाउ ही इज लिविंग इन बैंगलोर, नाउडेस शिफ्ट करे वियो आहे। उन चयो हरदास जे अॼु तूं न हुजे हा त मंदिर सिंधियुनि जो झूलेलाल मंदिर गुम हो। So this is how we work. We fight with people, you know. केर भी हुजे न, let there be prime minister. जगवानी साहब के मुझे खबर है, I am not afraid of anybody. You will not believe, I have met Acharya Kripalani, I have met LK Advani. पप्पू जॾहिं जेल में हो टाडा में, LK Advani सामा नॉर्थ ब्लॉक में मिलियोसि ऐं हुनखे संदसि ऑफिस में वेही करे चयोमांसि त माण्हू चवनि था साईं सिंधियुनि जो कोई धणी साईं कोन्हे छा? चई तव्हां ईअं कीअं था ॻाल्हायो? मां चयो मां नथो ईअं चवां, इहा सिंधी कम्युनिटी थी चए, सिंधी माण्हू था चवनि। ऐं मां उहो मैसेज खणी तव्हां वटि पहुतो आहियां। चई छो? मां चयो अवर MLA इज़ इन टाडा and he is in jail since several years. ऐं मां चयो टाडा जो कानून ठहियो आहे जेके तोड़फोड़ जूं कार्रवाइयूं कंदा आहिनि, सेशनिस्ट हूंदा आहिनि जेके देश खे टोड़ण जूं कार्रवाइयूं था कनि। इट इज़ नॉट मेंट फॉर इलेक्टेड पीपल। दिस एक्ट हैज नॉट बीन मेड फॉर देम। चई न, आई विल सी व्हाट आई कैन डू। न सिर्फ़ु एतिरो, मां हुन सां सिंधु नगर जो मसइलो बि खयो ऐं इवन बाला साहब ठाकरे सां बि खयो। जॾहिं वाइस प्रेसिडेंट 95 में बाला साहब ठाकरे हिते खंडाला में आया हुआ, मूंखे कंहिं दोस्त नानक रूपाणी साहब घुरायो मूंखे ऐं हुन सां मुलाक़ात कराई। तॾहिं मां बाला साहब ठाकरे खे चयो, मां चयो साहब आपने खार जिमखाना में एक सिंधियों के फंक्शन में आपने वहाँ अनाउंसमेंट की थी कि मैं उल्लासनगर को सिंधु नगर नाम दूंगा और वो नाम कभी देंगे, मैं उस उल्लासनगर का उपनगर अध्यक्ष हूँ, मैं उस हिसाब से मैं आपसे पूछ रहा हूँ। चाहिए बेटा मैं उधर खुद आऊंगा और आके बोर्ड लगाऊंगा। दिस वाज एज रिप्लाई। LK Advani खे मां साॻी ॻाल्हि चई त नाउ यू आर होम मिनिस्टर एंड डेप्यूटी प्राइम मिनिस्टर ऑफ द कंट्री, our this Ulhasnagar should be named as Sindhu Nagar. If you can do it, please do it. चई ठीकु आहे साईं हरदास जी, तव्हां जी सुठियूं ॻाल्हियूं ॿुधायूं। हाणे तव्हां हिकिड़ो मूंखे जेका टाइम सां 2 सुवाल पुछणा आहिनि। जेका तव्हां ॻाल्हि कई, न हुकुम साईं, तव्हां असांजा सीनियर आहियो, तव्हां असां सां गॾु कमु असां सां कमु कयो आहे। I learned so many things from you. मां त चवंदो आहियां जगवानी जहिड़ा लीडर खपनि असांखे। He is such a मां हिननि खे पॉलिटिशियन बि न चवंदो आहियां। I call you leader. You are not a politician. The politician thinks of tomorrow only, and leaders think of coming generations. तव्हां ईंदड़ पीढ़ियुनि जो था सोचो। मां तव्हांखे उन कैटेगरी में रखंदो आहियां भई जगवानी साहब he thinks of coming generations. तव्हां इहो फ़र्क़ु न रखंदा आहियो, हे कांग्रेस जो माण्हू आहे, हे बीजेपी जो माण्हू आहे, फलानी पार्टी जो आहे, यू डोंट डिफरेंशिएट। जी मां तव्हांखे ॿुधायां त मां हिकिड़ी ॻाल्हि, जी तव्हांजी महिरबानी, मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइणु चाहींदुमि। असां सिर्फ़ु 3 मिंट पिया आहिनि, जब ॿियो प्रोग्राम चालू करिणो आहे, त मां हिकिड़ी तव्हांखे ॿुधाईंदुमि ॻाल्हि त मां सिर्फ़ु पंहिंजे सचे साईं सां हिकिड़ी दुआ चवंदो आहियां, आशीष वठंदो आहियां। मां सिंधी आहियां, कहिड़ी बि पार्टी सां हुजां, पंहिंजी पार्टीअ जो जेको कमु आहे मां दिलि सां कंदो आहियां, उहो मुंहिंजो कर्तव्य आहे। हुन पार्टी मूंखे आमदार ठाहियो आहे, हुन पार्टी मूंखे मंत्री ॾिनो आहे, इहो मुंहिंजो कर्तव्य आहे। पर पहिरियों अगरि मुंहिंजो सिंधी भाउ काथे दुखी आहे त मां उनजी मदद लाइ पहिरियों कंदो आहियां। इहो मां तव्हां में बि जज़्बो ॾिठो आहे। पर हाणे जेको मसइलो आहे, अॼु जो प्रॉब्लम जेको आहे, त जीअं तव्हां ॿुधायो उल्हासनगर में एॾी सुठी सहूलियतूं हुयूं, एॾो सुठो हो, अॼु उल्हासनगर खे कंहिंजी नज़र लॻी वई आहे जो तव्हां छो था लीड वठो, इन्हनि सभिनी खे सिंधियुनि खे हिकु मंच ते आणियो, उन शहर जी डेवलपमेंट आणो। जॾहिं हिकिड़ो सिंधी महापौर असांजो थी सघंदो हुयो, जॾहिं असांजे हथ में शयूं हुयूं, अॼु पंहिंजे जहिड़े में, अॼु असांजे पंहिंजे इख़्तिलाफ़ात में
असांजो शहर वञे थो पोइ हिते थींदो। मूंखे यादि आहे जंहिं महिल मां सिंध प्रांत मां लॾे आयुमि त मूंखे माण्हू चवंदा यार वञे त उल्हासनगर में सेटल थी जाए, सिंधियुनि जो हिकिड़ो ॿी सिंध हुते आहे। पर अॼु मूंखे अफ़सोस थो थिए त उन उल्हासनगर में क्रिश्चियनिटी वधी वई आहे। क्रिश्चियन असांजा हिंदू सिंधी घणा पिया थियनि, उल्हासनगर में माइग्रेट करे माण्हू पवाई पिया वञनि। इहा जेका उल्हासनगर खे नज़र लॻी आहे, मां चाहींदुमि त तव्हां जहिड़ा लीडर, जिन मां बि तव्हांखे बि लीडर मञींदो आहियां, जिन कम्युनिटी लाइ कमु कयो आहे, अॻिते अचो, हिकिड़ी फॉरम ठाहियो, असांखे गॾु खणो, असां तव्हां सां गॾु आहियूं। असांजा पप्पू कालानी साहब बि विद्वान आमदार रहिया आहिनि, असांजा ज्योति मैडम बि रही आहे असांजी आमदार, असांखे उन ते बि फ़ख़्रु आहे त आख़िर सिंधी आहिनि असांजा। पप्पू असांजो कुमार इलियाणी 2 दफ़ा हो, असांजी महापौर कुमार जी मिसिस हुई, ऐं जेके बि सिंधी स्टैंडिंग कमेटी में जमनू आहे, लाल हुयो, त जेके बि आहिनि नाला कंहिंजा खणा, असां सभु सन्मान जीअं जेके सिंधी आहिनि सभिनी खे हिकु प्लेटफॉर्म ते जमा कयो ऐं हिकिड़ो नओं सुपिनो उल्हासनगर लाइ ॾिसूं। अहिड़ो सुंदर शहर ठाहियूं उल्हासनगर, जेको पॉलिटिक्स त पंहिंजी जाइ ते पई हलंदी, पर सिंधियुनि जो हिकिड़ो अहिड़ो आइडियल हुजे, छो जो वधि में वधि संतनि जा दरबारूं असांजो उल्हासनगर में आहिनि, वधि में वधि श्रद्धा स्थान असांजा उल्हासनगर में आहिनि। इन लाइ बसि मां तव्हांखे हिकिड़ी रिक्वेस्ट कंदुमि त अहिड़ो तव्हां क़दम खणो, असांजे सिंधी वारनि खे ॿुधायो त अहिड़े क़दम लाइ तव्हांजो वीचार आहे, क़दम खणूं या न खणूं? बिल्कुलु खणणु खपे ऐं दिस इज़ द राइट टाइम। छो अॼु जेका उल्हासनगर जे अंदरि बिकॉज़ ऑफ डर्टी पॉलिटिक्स जेका शहर जी हालत थी आहे, आई रियली रिग्रेट इट वेरी मच। मां त पंहिंजी ज़बान चुप करे सील करे छॾी आहे, पर जेको व्हाट्सएप ते ॾिसंदो आहियां हिक ॿिए खे कंडेम कंदा आहिनि, द वे दे पुट एलिगेशंस अगेंस्ट ईच अदर, ऐं हिननि सेवा खे धंधो करे छॾियो आहे, इहा तमामु ग़लति ॻाल्हि थी वई आहे। सेवा जेका आहे दे हैव मेड इट अ बिज़नेस। वॾे में वॾी जेका दुख ॾींदड़ ॻाल्हि इहा थी आहे, ऐं जेसि ताईं उन ॻाल्हि खां पाण खे दिस इज़ नॉट द, जेकॾहिं धंधो ई करिणो आहे त धंधनि जी कहिड़ी कमी आहे शहर जे अंदरि, हिन मुल्क जे अंदरि काई धंधनि जी कमी कान्हे। लेट अस गो एंड डू सम गुड बिज़नेस, पर दिस इज द मीन्स ऑफ सर्विंग द कम्युनिटी, सर्विंग द सिटी। LK आडवाणी या आचार्य कृपलानी इन्हनि पोज़ीशन्स ते छो पहुता? इन करे पहुता त हुननि सेवा कई, दिलि सां सेवा कई, न कम्युनिटी ॾिठूं, न क्रीड ॾिठूं, न धर्म ॾिठूं, न ॻाल्हि ॾिठूं, न भई वी हैव टू सर्व द पीपुल। उनजा मीन्स कुझु बि हुजनि, भले कृपलानी कांग्रेस मां हो, भले LK आडवाणी BJP मां हो, but then both reached their heights and they are our ideals. I have met Kripalani also, I have met Advani also. बिना का मां अॼु कुदरत ॻाल्हि निकिती आहे, घणा माण्हू सोचींदा आहिनि अॼु भई यार सिंध छॾे आया सही आहे, पर मां चवंदा आहियां जेका नियति करे थी सुठो थी करे। छो जो कृपलानी साहब जॾहिं जसलोक हॉस्पिटल में लास्ट स्टेज ते हो, तॾहिं मां हुन सां मिलण वियुसि ऐं चयोमांसि दिलि में हिकिड़ो मां सुवालु खणी आयो आहियां, ॿुधायोमांसि मां फलाणो माण्हू आहियां, उल्हासनगर मां आयो आहियां, ऐं दिलि में हिकिड़ो सुवालु खणी आयो आहियां। चई पुछ न पुट। मां चयो तव्हां सिंध बि ॾिठी, तव्हां हिंद बि ॾिठी आहे, उतां जी राजनीति बि ॾिठव, हिते बि ॾिठो अथव। सिंधियुनि जो फ्यूचर उते सही हुजे हा अॼु जे तारीख़ में, या हिते हिंदुस्तान में सिंधियुनि जो फ्यूचर जेको आहे वधीक सिक्योर्ड आहे। चए हिंदुस्तान जे अंदरि, सिंध जे अंदरि फ्यूचर सिक्योर्ड न हुजे अॼु जी तारीख़ में। साॻी ॻाल्हि, साॻियो जवाबु, साॻियो सुवाल मां आडवाणी साहब खां पुछो, उनजो बि साॻियो ई जवाबु हो। ऐं इन करे मां हिन ते पहुतो आहियां ॻाल्हि ते, नियति जेको करे थी या पार्टीशन जेका थी, उनमें भलाई, भले सिंधी हिते असां पखिड़िजी वियासीं, सॼे हिंदुस्तान में छाइजी वियासीं, सम्झो, पर सॼे हिंदुस्तान में जिते जिते बि सिंधी आहिनि, पंहिंजे पंहिंजे फील्ड में उन्हनि पंहिंजो रुसूख जेको वधायो आहे, नालो कढियो आहे, नामाचार कढियो आहे, ऐं हर कम्युनिटी में पाण खे सिंधियुनि प्यारो कयो आहे। ऐं इहो मुंहिंजी सभिनी सिंधियुनि खे तव्हांजे द्वारा मुंहिंजी अपील आहे सॼे सिंधी कम्युनिटी खे इंटरनेशनल लेवल ते, त वर्क फॉर सिंधीज़ ऑल्सो, वर्क फॉर सिंधी कम्युनिटी, वर्क फॉर सिंधी लैंग्वेज, बट विद दैट वर्क फॉर अदर कम्युनिटीज़ ऑल्सो, देन ओनली यू कैन कम टू द टॉप। साईं हरदास जी, मां तव्हांजो दिलि जी गहराई सां धन्यवाद चवंदुमि, तव्हां एॾा सुठा सिंधियुनि जे लाइ वीचार रखंदा हो ऐं एॾी सुठी सलाह ॾिनो। ऐं मां हिकिड़ी तव्हांखे वरी रिक्वेस्ट कंदुमि त हिकिड़ो शो मां वरी हिन प्रोग्राम ते खणी ईंदुमि,
जंहिंमें सिर्फ़ु तव्हांखे ऐं असांजे कुमार आलियानी साहिब खे ऐं पप्पू कालाणी जी मिसिस जेका सॼी आदरणीय MLA रही पहिरियों ज्योति भाभी जी, उन्हनि खे अहिड़ा 4-5 पॉलिटिशियन खणी ईंदुमि छो जो अॼु उल्हासनगर में जेको असां हिन वक़्तु इशू खणंदासीं, टाइम हिकिड़ो मिंट ई बचियो आहे मूं वटि, कट थी वेंदासीं, पीटर सर अचनि ऐं असांजे एंकर अचनि, सभई अचनि, त आख़िर में हिकिड़ो जेको मसालो असांजो उल्हासनगर जो ज़ोरदार हली रहियो आहे त सिंधियुनि जी धोखाधड़ी बिल्डिंग जी का तकलीफ़ हली रही आहे। इन मौज़ू ते पाण हिकिड़ो स्पेशल प्रोग्राम रखंदासीं ऐं गॾिजी करे पाण सिटिंग CM साहब वटि हलंदासीं त असांजे उल्हासनगर जे ग़रीब सिंधियुनि खे उन मां कीअं असां रिआयत ॾेई सघूं। उते न पार्टी हुजे न पक्ष हुजे, सिर्फ़ु सिंधी हुजनि, इंसानियत हुजे, हर पार्टी जो हुजे, कांग्रेस हुजे, सेना हुजे, मां भाजपा जो आहियां, केर बि कहिड़ी पार्टी, RPI हुजे, सभु गॾु हलंदासीं। पंहिंजे सिंधियुनि खे असां चाहींदासीं त बंबानी साहिब बि असां सां उन प्रोग्राम में अची जुड़नि, भले एज़ आर्मी मैन थी सिंधियुनि जे लाइ असां लाइ फ़ख्र जी ॻाल्हि आहे। चुगानी साहिब जहिड़ा बि ईंदा असां सभु ईंदा। मां इहो सभु तव्हांखे निमाणी वेनती कंदुमि, इहो हिकिड़ो मां प्रोग्राम रखंदुमि, डिस्कस कंदासीं ऐं पाण इन मशीन खे अॻिते हथ में खणंदासीं। ऐं मूंखे यकीन आहे पंहिंजे साईं जे मथां, मूंखे पंहिंजे सचे साईं मथां, मुंहिंजे लालण साईं जे मथां यकीन आहे त अॼु ताईं गुरमुख जगवाणी सचे साईं जो नालो हथ में। तव्हांखे ख़बर आहे 850 बिल्डिंग जो बि प्रॉब्लम थियो त मां ई शख़्स न पंहिंजी वॾाई नथो कयां, पर मूंखे लाल साईं उहा ताक़त ॾिनी, मुंहिंजे सचे साईं ताक़त ॾिनी। तव्हां जहिड़े दोस्तनि मूंखे मदद कई उन कम खे करण जी, दोस्तनि खां बग़ैर कोई कमु न थींदो आहे। तव्हां सभु हिन प्रोग्राम में आयो। अॼु मुंहिंजो भाउ पीटर बि मूंसां गॾु आहे। जी जी हिकिड़ो सेकेंड, 850 बिल्डिंगनि जो कानून पास थियल आहे, ऑर्डिनेंस निकितल आहे, हिते लोकल लीडर्स पब्लिक खे मिसगाइड पिया था कनि, इन करे पीपल हैव नॉट कम फॉरवर्ड टू पुट प्रपोजल्स फॉर रेगुलराइजेशन। अॼु वरी सरकार वरी उनखे रिवाइव कयो आहे ऐं प्रपोजल्स वरी घुराया अथऊं, डेट्स एक्सटेंड कयूं अथऊं। न सिर्फ़ु तव्हां प्रपोजल विझो, तव्हांजी बिल्डिंग असां रेगुलराइज कंदासीं। लेट पीपल कम फॉरवर्ड ऐं मां सम्झां थो इहो शहर जो मसइलो तव्हां जहिड़ा लीडर आहिनि त इहो हल थी वेंदो ज़रूरु। मां आख़िर में तव्हां सां हिकिड़ी ॿी वेनती कंदुमि त अगरि जेके मूंखे बि ख़बर आहे त असांजे देवन भाऊ हुन वक़्तु असां नितिन करी साहिब UD सेक्रेटरी आहे, मैडम बि गॾु हुई मूंसां, असां वरी री ऑर्डर कढाए जेको मुंहिंजो 2005 जो मुंहिंजो ऑर्डर थियल हो, वरी वापसि री ऑर्डर कंसिडर कयो अथऊं। पर मां तव्हांखे इहा ई वेनती कंदुमि त साईं तव्हां बि पंहिंजे सिंधियुनि खे आह्वान कयो त जंहिंखे बि नॉलेज न आहे उहे तव्हां सां मिलनि, तव्हां जहिड़े माण्हुनि सां मिलनि जिन खे नॉलेज आहे ऐं इन कम खे कीअं रेगुलर कराइजे उनजी तव्हां मदद कयो। त जेके वीचारा हेॾे होॾे भिटकनि था, पैसे जी बर्बादी कनि था, पंहिंजो नुक़सानु कनि था, उनजी असां कीअं मदद कयूं। छो जो जेतिरो असां ग़रीबनि जी मदद कंदासीं, सचो साईं असांजी मदद कंदो। तव्हां सभु हिते आयो, तव्हां असांखे एतिरो टाइम ॾिनो, पंहिंजो सिंधी समाज लाइ एॾी सुठियूं ॻाल्हियूं ॿुधायूं। मां ब्रिगेडियर साहिब खे बि त चवंदो आहे सल्यूट थो कयां, जंहिं एॾी सर्विस कई। ऐं हरदासमल जी, तव्हां असांजा त आदरणीय पहिरियां सिटीज़न सिंधी जेके चवंदा आहियूं महापुर रहिया हो, सिखण जी ॻाल्हि आहे, फ़ख्र जी ॻाल्हि आहे, असां चई सघंदा आहियूं उल्हासनगर जो पहिरियों असां। पीटर सर प्लीज़, थैंक्स चवंदासीं। थैंक यू हरदास जी, तव्हां आया असांजे प्रोग्राम ते, एतिरियूं ॻाल्हियूं ॿुधायव त डेफिनेटली हाणे असांजे सिंधी समाज थोरो ज़रूरु जाॻंदो तव्हांजे ॻाल्हियुनि तां ॿुधी करे। ऐं नंदलाल जी बि ऐं असांजा ई ब्रिगेडियर साहब, मां तव्हां सभिनी जो वंस अगेन थैंक यू। ऐं मिस्टर सुंदर ऐं असांजी भेण एंकर कविता ऐं श्वेता जी, जय झूलेलाल सभिनी खे। My special thanks to Jagwani Saab and to all of you and salute to Brigadier Saab. थैंक यू सर। जय आयो लाल कयो, जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल। तव्हां सभिनी डिग्नेटरीज़ जो मां तहे दिलि सां शुक्रिया अदा कंदमि। ऐं जेको आहे न कि सचो सिंधी जेको जोत जॻाईंदो आहे उहो त भई पाणीअ मां बि जगंदी आहे। त अहिड़ा ई जेका असांजा अनमोल रतन असां सां जुड़िया, अॼु जो जेको कार्यक्रम सक्सेसफुल रहियो आहे, तव्हां दर्शकनि जे करे ई इहो कार्यक्रम ज़बरदस्त तरीक़े सां हली रहियो आहे। जेको रिस्पॉन्स असांखे मिले थो उहो तमामु ज़बरदस्त मिले थो। तहे दिलि सां तव्हां सभिनी जो शुक्रिया अदा कंदमि। ऐं वरी असां गॾंदासीं सुभाणे इन ई वक़्त ते नए अनमोल रतन खे असां हिते ज़रूरु कोशिशि था कयूं कि जेका रोज़ जो असांजो प्रोग्राम आहे, डिफरेंट जेका असांजा सिंधियत खे वधाइण वारा, वाधारो करण वारा जेका बि असांजा अनमोल रतन आहिनि, उन्हनि खे असां इन मंच ते घुराईंदासीं ऐं उन्हनि जी जेका रॉ फुटेज, रॉ कहाणी आहे उहो तव्हांजे साम्हूं असां पेश था कयूं। वरी गॾंदासीं सुभाणे इन ई वक़्त ते। जय झूलेलाल। Thank you.